आवे, अक एग्जाम सिर पै आ रहे हैं भाई, पढ़ ल्यो, पढ़ ल्यो, पढ़ ल्यो, अर फेर फेल हो जांगे ना, फेर मास्टरां का दोष बता दे हैं। अर एक म्हारे घर के न्यू सोचैं हैं, बेरा ना के करी जा है स्कूल में। मेरे तो समझ तै बाहर सौदा हो रहा है। आए, ए बेशरम, के सै यो? के है, साड़ी है। मन्नै के बेरा सै, या साड़ी सै, हैं? यो पर्स है। हाँ, यो झोला टांग की, जूती गांठण आले की ढाल, अर तू तड़कै पहले लिकड़ जा थोबड़ नै चोपड़ की, तन्नै शर्म आ सै थोड़ी बहुत? आए माँ, शर्म की के बात है? मैडम हूँ, के मैं जूती समार कै आऊँ हूँ? इसमें कॉपी है, पेन है, टिफिन है, हैं? सारे डॉक्यूमेंट्स हैं, बता। और यो है डॉक्यूमेंट। अरे थोबड़े ना, इसा तो सुथरा थोबड़ा कोनी ले री, हैं? कती नहीं ले री। गोसा बरगा थोबड़ा लेके। इस तै भुंडा है माँ, इस तै भुंडा है थोबड़ा। पल्ला सिर पर धर लिया कर, किमे छोटे बड्डे की शर्म कर लिया करे। थोबड़ा सुथरा होण तै किमे ना होता, दिमाग बढ़िया होणा चाहिए बस आदमी का। मैं तो उसनै बढ़िया मान्या करूँ। कितना बढ़िया दिमाग ले री सै, हैं? मेरे तै भी घणा दिमाग ले री सै के? माणस बण जा, सिर पर लत्ता धर लिया करे। इज्जत है मेरी। आंख्यां की होया करै शर्म, ओहो। पल्ल्यां की शर्म ना होया करै। पल्ला करी रहो अर आंख्यां नै न्यू न्यू करी जाओ, के फायदा है? मन्नै ना समझावै। ठीक है। आगी समझ में? तेरी सासू सूं, मेरी सासू ना बणै। हाँ, मेरी सासू है, मैं अपणी सासू की इज्जत करणा जाणू हूँ, ठीक है, पर सासू इज्जत करवाओगी जब करूँगी ना। इब सासू मेरी गैल लागी रहवै, तड़के जाऊँ तो ड्यां ड्यां, आऊँ हूँ तो भैं भैं, यो कोई मतलब थोड़ी ना होया है। सारे दिन दिमाग तो बाळक ना चाटै है मेरा। मैं पागल सूं के, हैं? तै मन्नै बावली समझ री सै? अक तै घणी बड्डी बणी है मेरे तै, अक किमे लेगी? ए ब्रह्मा, इतना दिमाग कोन्या रहता उड़ै बर ताईं, अक मैं मार ल्यूं घरां आके। इब तो तू मन्नै बकस दे ना, तो मैं भीतर जाके एक कप चाय पी ल्यूं। और यह चाय, गोबर ठाणा में पड़्या सै, तेरा बाप कोन्या गेरै उसनै, धर के ना इस झोले नै, अर वो गोबर गेर ले। हाँ, तो चाय पी के गोबर भी गेर ल्यूंगी। बता, गोबर के मन्नै गेरणा ना आता? स्कूल में स्कूल की तरियां अर घर में घर की तरियां। कसूती स्टाइल मार। आ ना, चाय पीवांगे। आजा। मन्नै ना बड़ो है। लड़ाया ना कर तू सारी हाण। आगी चाल के नै, तड़कै लिकड़ जा सै, या तो न्यू जाणै आड़ै नौकराणी सूं, के मना करूं, सारा काम तेरे पै ल्यूंगी। बण री सै अपणी जाण में करके लाल, होठ डाकण बरगे। बणा ली ना कुर्सी के ऊपर मैडम। हाँ बेटा। क्या हो गया? किसनै रोळ करण लाग रहे? कोई बैठा भी कोनी। अरे वा खप्पर भरणी एक कस है, मींडा से सराली। मन्नै बेरा, मेरी माँ का जिक्रा करो थम। क्या हो गया दादी, क्यों 24 घंटे मेरी माँ के लिए पड़े रहा करो? मेरी माँ के कोई गलत सै के भाई घर का ठा के बाहर नै गेर के आवै सै? अरे घर तै बाहर गेरै वा ए न्याय हो सके, हैं? अर तू के कह सै, मेरी माँ गलत कोनी? और के होगी गलत है? काम तै पैंडा छुटवा की बाहर लिकड़ जा सै, सारी गलती तेरे बाप की सै। तै दे दी छूट, जा लहंगे चुन्ने पहर के स्कूल में जा। कुण सा फैशन सै यो, हैं? लुगाइयां का बाहर हांडणा अच्छा ना होंदा। माँ, लुगाई तो बाहर नै हांड के जहाज भी उड़ावै हैं, लुगाई तो बाहर नै कंपनियां, प्राइवेट कंपनियां में काम करै। मेरी माँ तो फेर भी सरकारी लाग री है। हाँ, सरकारी लाग री कोनी, लगाई थी। हाँ। तेरे बाप नै, अर घणी ए नाटी थी, मैं घणा मुंह फूक्या था, पर क्यां नै मान्या था। अर एक देख तू, वा बाहर काम करेगी, तो तू कर दिया बीमार, क्यां तै गळा बैठ जा सै, खाण पीण का तो उसनै सै कोनी तरीका, के देणा सै बाळकां नै, के ना देणा सै, हैं? दादी, ये तो ठंडा है, आदला सूखा पाणी किमे पी ले, तो उस तै गळा बैठ जा है। दादी, मेरी माँ किसे नै लगाई कोनी, आपकी काबिलियत तै लागी है, ठीक है? मेहनत कर राखी थी, पढ़ री थी अगली। अच्छा। ना तो तू कोन लाई बाबे नै, हाँ। हम कोन लगाए। के बाबे नै ना लगाई, तो मन्नै के घर ना चला राख्या, हैं? के सुथरा घर बसा राख्या सै, के कमी छोड़ राखी सै? तो मेरी माँ नै भी तो घर बसा राख्या है, दो टाबर हो गए, दोनों की नौकरी लगवा दी, सारा काम धंधा सेट करवा राख्या है। और के होया करै घर बसाणा? क्यां का घर बसा राख्या सै, हैं? उत्ती के बसा राखे घर में? उघाड़ा पल्ला या हांडै सै गाम में, के कहैं लुगाई, बेरा तन्नै? किमे कोनी कहैं, लुगाई तो जळै है अपणे काम धंधे नै देख के। हाँ, तै भी सिखा दिया के, वा सूमड़ा से थोबड़े की माड़ी ना सै, वा सारा कुणबा के पाड़ तिवाड़े करके छोड़ेगी। थारा दिमाग में ये भरा सै वा, मेरी बात अच्छी क्यां लागेगी तमनै? दादी, मेरी माँ नै आज तक तेरा जिक्रा मुंह में नी घाल्या है कदे भी गलत, अर ऊं घणे जिक्रे घाल ले। अच्छा, तेरी माँ मन्नै सिखावैगी, तू मन्नै समझावैगा, हैं? काल का जामे होड़ा, फालतू बात मेरे तै घाट करया करो, अच्छा? थारा काम तै ही काम राख्या करो, मन्नै ना समझाया करो, घणी ए समझदार सूं। मन्नै बेरा है, आप समझदार हो, आप बुजुर्ग हो, आप इस घर में बड़े हो, तो आपनै सारा ज्ञान है, पर मैं आप तै समझांदा कोनी, मैं आप तै बताऊं कि सारी हाण की चिक चिक बाजी ठीक कोनी होंदी। तो दब गी तो मैं भी कोन जीऊँ इस घर में। तो आपनै कौण दाबणा चाहवै है? हाँ, पूरी चौधर करूंगी चौधर। घर मेरा, बेटा मेरा, पोते मेरे। हाँ तो तेरे। हाँ दादी, राखैगी जिब नै, इब सारी हाण मेरी माँ के गेल्यां अड़े लाई राखैगी, म्हारा जी कोन दुखी पाओ के? अच्छा। आखिरी म्हारी माँ है वा। मैं आड़े लगाऊं सूं, हैं? अर वा तमने माँ इसी अच्छी लागे, अर मैं किम्मे ना लागदी। दादी, तै भी अच्छी लागे सै, हम तन्ने के नाटां, पर आड़े लगाणे ठीक कोनी। ये कचौद की बात मेरे ती समझाण की जरूरत ना सै। अच्छा, जा तेरी माँ के पल्लू कै बंध जा, ना बैठा कर मेरे धोरे। खबरदार सै उरै आया तो। दादी, तन्ने तो कदे अच्छी बात तो म्हारी मानी ही कोनी। ऊँट के ऊँट हो गए, अक्कल सै ए कोनी। लागे ये मन्ने समझाण नै सारे। जमा उत्ती के बजा रखे इसकी माँ ने, हैं? उसने तो न्यू कोनी कहे, अक सिर पर लत्ता धर लिया करे, मेरे दादे, ताऊ, चाचे, किसे की इज्जत करया करे। ना, बन गया बड़ी मास्टरनी है ना, मैं बैठाऊंगी कुर्सी पर, नकर्मी। माँ भी कती बावली है, न्यू नहीं भीतर आके। आंटी। हाँ बेबे, आजा बैठ जा। आंटी नमस्ते। नमस्ते बेटी। और ठीक हो? हाँ, बस दया है तेरी। के करो? ए, कुछ ना, ये कपड़े धोए थे, मखा इनकी तह करके धर दूँ। सुबेरे इतना टाइम ना मिलता, भाजम भाज में बस खाणा ही खाणा तैयार हुआ है सुबेरे तो बस बेबे। के बात, आज तो किमी ज्यादा ही रोले करन लाग रही थी दादी। वा काल की बात सै। आज ना बोली मेरी सासू भी तई। बेरा के है, वो उसका प्यार करण का तरीका है। इतना वा ठाडू ठाडू प्यार नहीं कर लेती ना, इतना उसने सब्र नहीं आता। फिर मन्ने भी आदत पड़ रही है, मैं भी घणी न्यू सोचा करूँ, जिस दिन आज वा इतनी नहीं बोली ना, आज मेरा जी कोन लाग रहा। इसा हो रहा जणु मेरी सासू अपणा घरां गई। इसा तो किमी ना प्यार हो, चिल्ला चिल्ला के ने। बेबे, म्हारा तो चिल्ला चिल्ला के प्यार होया करे। तन्ने ना बेरा बावली बेटी, इब तो तू म्हारा घरां नई नई आवे है, जब सही तरियां हमने समझ जाएगी ना, फिर देखिए तू म्हारा प्यार प्रेम। रहण दो आंटी, मन्ने के बेरा कोनी आपके साथ घुले जा है, और जब तक जवाब ना दोगे नहीं तो न्यू ही चिल्लाई जाएगी दादी तो। बात सुनो, बड्डी लुगाई है, दो बात कह लेगी तो मेरा चप जाएंगी। और फिर इतना पढ़ लिख के भी अगर मन्ने ये गाली गलौच करनी है तो फिर मेरा पढ़ाई का फायदा के है? मैं बाळकां ने के सिखाऊंगी ये स्कूल में, अगर मैं अपनी सासू के लिए फाइट करूँ हूँ ना? जब हम दूसरे ने है ना, जब समझा सकां हाँ, जब अपनी समझ अच्छी हो, ठीक है ना, तो उसमें मेरे में फर्क के रह जाएगा? माँ है, कोई बात ना, एक माँ छोड़ के दूसरी माँ धोरै आ रही, या जिस तरियां रखेगी, मैं खुश हूँ इस धोरै। ठीक है आंटी, और मैं तो एक काम आई थी। हाँ, बोल। मैं न्यू कहूँ थी, आपके दोनों लड़कां का रिश्ता करवा दूँ। रिश्ता? हाँ। ए बेबे, करवा दे ना। मेरे भी काम करण आली आ जाएगी, मन्ने भी भाज भाज के यो काम ना करके जाणा पड़ेगा। फिर निश्चिंत होकर स्कूल में जाऊंगी और निश्चिंत होकर अपनी सासू की बात सुनूंगी। बेटी, एक बात तो है, देख, रिश्ता करवा दे बेशक, पर मेरी एक डिमांड है। बोलो। बहू चाहिए मन्ने कति पढ़ी लिखी, ठीक सै, ग्रेजुएट हो, सारी चीज़ां की सेंस हो। क्यों? कल नै उसके बाळक होवैं तो उन्नै अच्छे संस्कार मिलैं, अच्छा अपणे बाळकां नै पढ़ावै लिखावै, ठीक है, घर का माहौल बढ़िया रहवै, क्योंकि पढ़े लिखे बाळक की न्यारी बात हो है। अर ये हम थोड़ी पढ़ी लिखी लियावां हाँ, उन्नै ज्ञान किमे होता कोन्या, मैच्योर वो होती कोन्या, फिर वो मुँह आई बकै। अर देख, वा बात मेरै पसंद कोनी। तो बहू इसी हो, पढ़ी लिखी अर अपणे घर नै संभाळण आली। आंटी, किसी बात करो हो? मन्ने रिश्ता देख्या है ना, तो पढ़ी लिखी का ही देख्या, कति आपकी लेवल की है, पढ़ी लिखी है, घर का सारा काम आवै है। आपने किसे प्रकार का कोई शिकायत का मौका कोन देऊंगी। न्यू सोच लियो, जितनी सोच रखी है ना, उसतै ऊपर है, नीचे कोनी। बस मन्ने इसी ए चाहिए है, और मन्ने कुछ भी नहीं चाहिए। दान दहेज इनका तो मैं ऊँ भी खिलाफ सूं। मन्ने और देवां ना, मन्ने वही अच्छे कोन लाग्या करते। पर मेरी बहू इसी होणी चाहिए, हाँ, रुक्का होणा चाहिए गाम में, हाँ भाई, फलाण्या कै बहू पढ़ी लिखी आ रही है। आजा माँ, बैठ जा। राम राम। हाँ, राम राम दीदी। के बहू बहू हो रही है, के जिक्रा हो रहा है? कितना माया रिश्ता करवावै है तेरे पोत्या का। अच्छा। तै मन्ने इसती न्यू बताई है, मखा बेबे, बढ़िया काम करण आली हो, घर का काम संगवा ले बढ़िया तरीके तै, अर पढ़ी लिखी अच्छी होणी चाहिए। अच्छा, बात सुन ले कान खोल के, घणी बड़ी दादी बनण की तो जरूरत कोनी आड़े, अर ना घणी चौधर करण की जरूरत। मैं जीऊँ सूं इब्बे। रही बात, पढ़ी लिखी बहू नहीं होणी चाहिए, बहू हो मेरे हिसाब की। पढ़ी लिखी तो एक छोरा ले रख्या यो। घणी पढ़ी लिखी नहीं होणी चाहिए। आप टेंशन ना लो, कत्ती न्यू ना, घर का सारा काम आवै सै, आपकी टाइप की बहू है, मैं तो यूं कहण लग रही थी। आए, इन घणी पढ़ी लिखियां नै यो ए तो लखण सै, छोटी हो चाहे बड्डी हो, आंटी, या भी तेरी आंटी, अर मैं भी तेरी आंटी, तेरी दादी लागूं सूं, वो संभाल की बात करया करे। माँ, कोई बात ना, बाळक सै, इसनै बेरा कोन्या, पर इसके कहण का मतलब यो है कि थारे बरगी है, मतलब थारे कुणबे रळतू है। अरे, या पाइप पाइप के करे सै? के कह सै या? या पाइप ना कहती, या टाइप कहवै है। टाइप मतलब म्हारे कुणबे रळतू, मतलब म्हारे कैसी। म्हारे जिसी सै ना? हाँ, हाँ। बात सुन ले। घणी तो तेरे कैसी है माँ। हाँ, बस जिब्बे मेल मिलेगा। और रही बात, पांच चार एक पढ़ी लिखी हो, और मैं दो भैंस और लियाऊंगी, गदड़ गदड़ गोसे बेचां। हाँ, हाँ, वो इतनी पढ़ रही है माँ, चिंता ना करे। हाँ माँ जी, इतनी जिसी आप चाहो है ना, उसी ही है, ठीक है। घर का सारा काम आओ, डांगरां का आओ, चाहे किम्मे करवा लियो। और पढ़ी लिखी बस 5 पास पढ़ रही है। बस, बालक इसा चाहिए, कति मिलावटी। और जो मैं कहूँ ना, मेरे इशारे पर नाचे, ठीक सै? हाँ, ठीक सै ना? ना जाओ। हाँ, ठीक है माँ। कति इस आए ना किने चाह पाणी भी प्या दिया करे, हाँ। मास्टरनी का झोंक में हो रही। ना आंटी, चाय चुय मैं पी के आई थी। चल ठीक है बेटी। माँ, तेरे ती बना दूँ के थोड़ी ही? ना, तेरी वृत्ति तो इसी सै, हैं? आए ना पाणी दे ना, चाह दे ना, एक यो दुपट्टा सिर पर धरणा ना, फैशन में नू बांगी होई रह सै, हैं? खड़ी हो ले, ऊँटणी सी। ठीक है, पाछे बतलावांगे, हैं? ठीक है, मैं ल्याऊँ चा। हे भगवान, किसे दिन देखणे पड़ रहे सैं। जणु मैं जीवदी ए मरगी। रिश्ता की बात भी दादी बन के आपे करण लाग रही है। ना छोरा का जिक्र, ना मेरा का जिक्र। इसकी इसी सगाई करवाऊंगी मैं। जी तो इसा करे सै, इसका दो कूणी उठदी का मारूं, दो बैठदी का। निर्भाग है। आ जाण दे छोरे ने, उसने बताऊंगी सारी बात। अक या कितनी बड्डी बन रही सै। और वा टींगरी आई थी ना, टींगरी ए सै, किसा बवासा सै। वा आप चार आँख सीख के ना, अड़ा लाग रही थी, पाइप टाइप किमे किमे भोंकण ने। उसका घर ना जाऊंगी, पूरी तहकीकात करके आऊंगी, रिश्ता मैं करूंगी। हेलो। देखिए माँ, ठीक लागू ना इब? हाँ, नू रहा करें, बहू बोटली घूंघट पल्ले में आच्छी लागे सै, देख के सुथरी लागी बे। बाबू, कितनी देर में आओगे? दादी ने कलह कर राखी है। ठीक सै, तावले आइयो। बाट देखणा रे, किलकी मार रहे है। हम तो आ लिए दोनों जने। ठीक सै। मेरी माँ तो गई, मेरी माँ तो को बताई दादी। मेरे से बात करवा एक बार। ले। आ जा ना, यो ब्याह करना पड़ेगा, अगले तकाजा लगा रहे हैं। हाँ, ठीक सै। अर दिन का दिन भी ना आया, फिर के कर ल्यूंगी? अरे अपने बालकां के ब्याह में तन्ने छुट्टी ना मिल रही। इसे ले माँ तै बात कर, मन्ने ना बेरा। ले री माँ। हाँ बेटा। भाई, तेरी बहू भतेरी बड्डी दादा सारी है, मेरी दादा सारी है। हाँ, आपे कर लेगी। अर छोरे का बोलना देख्या, किलकी मारण के मैं खाड़े में जासूं भाई। बेटा, शोभा ना दिया करे माणसां बिना, मर्द माणस ए दिख्या करे ब्याह में। अर ये लुगाइयां का किमे पचोड़ा हो सके, हैं? अर तुम आप मानना इब कोनी आया, जब मैं सीधा ब्याह में आऊंगा। अरे, तेरे छोरयां का ब्याह, इसी के नौकरी होगी भाई, तन छुट्टी ना मिले? तो मन्ने कोनी मिलती छुट्टी, तू बैठी उठे कर लिए। अच्छा, सारे काम की मार ही उठे। अरे मैं तो सूं, तेरे रिश्तेदार, चाचे, ताऊ सारे आ लिए, तै जमाए कोन सोचदा के एक मन्ने भी खड़ा होना चाहिए। दादी आ जाएगा बाबू, तै क्यों के करा? बाबू ले। देख ले, बड़ों लाग रहा था, हैं? और अरे राम मेरा राम, राम राम। बोल गया, न्यू बोला, बोला, है ना, मैं तो दिन का दिन आऊंगा। बैठ जा बेटा। तो माँ ने बसण भी दिया हूँ। हाँ रे। ना मेरे तो मन में न्यू ए थी, माँ आऊँ बरात चढ़ उस दिन। हाँ, ये फोन तो नहीं रही झूठ बोलण के से, हैं? घर में देखी सा चांदना सा हो गया। तो ना रोज भाई। माँ टिकली पाड़े थी, माँ आज सरप्राइज देंगे माँ ने। बेटा, चाहे किम्मा कहो, मेरा तो जी ना लागे, मेरा बेटा घर तो बाहर चला जा। तो आ गया नहीं बे। ठीक से, इब संभाल ले या कमान, हैं? और देखे कमान तो से रख तू, ये तेरा हाथ में, आपां तो लेंगे जी से ब्याह में। चलो, ठीक से, और तो सारे मैं कर ल्यूं धरे रखे। ये किस दादा से ना समझा ले, इसने सिर पर पल्ला धरना सिखा दे। यो माँ, थारा दोनों सासू बहुआं का रोला से, मेरे बस की कोनी। ठीक से। भाई, मन्ने तो ऐसा लागे से, या मेरी सासू से, मन्ने इसका कहना मानना चाहिए। या तो बेशरम है बहुत से, कितनी ये कह ले। इसने माँ कित टाइम लागे, अपने सारी ड्यूटी पर है, सांझ सवेरे थोड़ा बहुत टाइम लागे से। अरे बेटा, या duty, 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 new, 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 new करके चाल से ना, या झोला टांग की, मन्ने बड़ी शर्म आवे से। तो माँ, तू भी नू नू चाल है जी, इस कांख में भी रुपये घाले है, इस में भी रुपये घाले से, जित तो तन्ने भी स्वाद आंदा होगा। मेरा बेटा पढ़ा लिखा के नौकरी लगा था, रुपये क्यों ना धरूं? हाँ, तो बस तो फिर के तो चाल देख ले, के रुपये देख ले, चीज तो एक ही रहेगी। ठीक से भाई, ब्याह की तैयारी कर ल्यो, इन्ना तो छोड़ो बातां ने। और बात सुनो रे, तुम भी एक बार ब्याणी जाके और अपने लत्ते लाते समय दिया हो, हैं, और बाकी का सामान मैं, ना माँ लिया होगी। आए, लत्ते के पट्टे से, कॉटन के सिमां से आजकल, धोएर प्रेस करेर नए होए। भाई, ये बंदड़े हैं, इनती तो नए लेने पड़ेंगे। तो इनके तो आवेंगे माँ, ठीक है। एक एक जोड़ी ले आइयो, रपिये खराब नहीं करने सै। और तेरी दादी का भी ले आइयो भाई रे। मेरे पास सामान नहीं रहते, मेरे और मेरे पे बावली बात नहीं करया करते, ब्याह के तो न्यारे हो हैं। और के? और या तो दो आने के कमाण लागी, लुटावेगी तूड़ी की ढाल। कोन्या लुटाण दे माँ, कोन्या लुटाण दूं। अरे बाबू है बस, क्या लुटाण दे बाबू, ऐसे नहीं हमारा। सुन लो, छोरा का बाप सै, इसके जरूर ले आइयो लत्ते बढ़िया। हाँ, ठीक सै। हाँ। बाबू के लिए आवां बस। बेटी, यो सै हमारा घर, म्हारा नहीं, थारा घर। अर तम अच्छी पढ़ी लिखी हो, थारा एक दादा सै, एक मैं हूँ, अर ये दोनों छोरे हैं। अर बेबे, इनका पापा है, वो बाहर काम करे है। मतलब इंट्रोडक्शन करवा दूँ पहला थारा। अर या थारी दादी सै ना, इसका सुभाव थोड़ा सा तेज है, तेज भी नहीं कह सकते उसने, क्योंकि या थोड़ी ही पुराने ख्यालात की है। तो मन्ने तो देख इतने साल हो गए, मन्ने तो बेचारी की कदे काली मानी नहीं। तो मैं थमने भी यही बात बताऊंगी भाई, अगर बड्डी लुगाई है, दो बात कह दे ना, तो उसने माइंड ना करियो। कोई बात ना माँ, सुना लेगी, म्हारे ते भी सुना लेगी। और बेरा है हमने कि बड़ी बूढ़ी कैसी होया करे, क्योंकि म्हारे भी दादी है। मन्ने तो इतने साल हो गए बेटी उस गेल्या, मैं तो आज की उल्टी बोली नहीं हूँ, ठीक है। हाँ, थोड़ा सा बोल दे है आवर, पर मैं कोन्या इतना दिल पर लिया करती, क्योंकि मन्ने न्यू बेरा है, मेरी माँ ने तो एक बात सिखाई थी, बेटी बड्डे बूढ़े के स्यामी नहीं बोल्या करते, ठीक है। फिर म्हारे में अर उनमें कोई फर्क ना रहवे। तम घणी पढ़ रही हो, अपने फार्म फूर्म भरती रही हो। और देख, एक बात राज की बताऊंगी तमने। के? अक या थारी दादी है ना, हाँ। या न्यू चाहवे थी कि जो बहू आवे ना, वो सिर्फ पाँच छह पढ़ी ओड़ आवे। मतलब घणी पढ़ी ओड़ ना आवे, ना तो वो तेरे की तरियां बैग टांग टांग कै हांडेंगी। अच्छा। हाँ, तो मन्ने उस दिन न्यू कह रखी है, मखा घणी ना पढ़ रही, पाँच छह पढ़ रही हैं, तो उसके आगे न्यू शो ना होण दियो अक तम घणी पढ़ी लिखी हो। ठीक सै माँ। चिंता ना करो माँ, इसा किमे कोनी हो। जो बात है ना, मन्ने थारे आगे स्पष्ट कह दी। न्यू कहा करें, अक बहू है ना, बेटी बन के जब रहे है, जब उसने सारे घर की हालात उसकी समझा दिए जां ना, फिर वो उन हालातां तै ढल जावे है। तो बेटी, बस म्हारे घर में इसकी माड़ी वा है, और तमने कोई दिक्कत नहीं। किस टाइम उठो, किस टाइम बैठो, किस टाइम किम्मे खाओ, किम्मे ओढ़ो, पहरो, जींस, टॉप, साड़ी, सलवार, किम्मे पहरो, मेरी तरफ तै। अच्छा। दादी। और दादी ने अगर वे जींस टॉप दीख गए तो माँ वे भी और हम भी। दादी करनी पड़ेगी तमने हैंडल। देख, मन्ने बहुत दिन कर ली है, इब तम करके दिखाओ। हाँ, और अच्छी बहू बनकर ना। फिर तो तेरी जींस और मेरा टॉप भी लंघणी पड़े पाऊंगे, तू और मैं गली में। फिर माँ न्यू कहेगी, बेटी, मैं न्यू कही थी, बस मेरे मतलब, सामने मेरा कहने का मतलब यो है, पहनावा भी इसा होना चाहिए मर्यादा में। कोई बात ना माँ, हमने तो सूट और साड़ी पहरनी है, क्या नहीं पहरनी है ना जींस में। और अपनी पढ़ाई पे भी ध्यान रखियो, अपना जब भी टाइम लागे, अपने भीतर बैठ कर ना आराम तै पढ़ियो, पढ़ाई ना छोड़ियो। चिंता ना करो माँ। पढ़ना बहुत जरूरी है। नहीं छोड़ना पढ़ाई। हाँ, जिंदगी में कुछ साथ नहीं चल रहा, सिर्फ या पढ़ाई है ना, या साथ चल रहा है। अगर तुम अच्छी बढ़िया ग्रेजुएशन कर जाओगी, अच्छी बढ़िया नौकरी मिलेगी, थोड़ा पढ़ोगी, छोटी मिलेगी, घणा पढ़ोगे तो अच्छी बड़ी पोस्ट मिलेगी। तो पढ़ाई पर हमेशा ध्यान रखियो। मैं नहीं चाहती मेरी बहू आड़ै आके पढ़ाई छोड़ दे। चिंता ना करो माँ, इसा किमे भी कोनी हो, सब कुछ हैंडल कर लेवांगे। हाँ, और तीनों जणी रल मिल के काम कर लेंगे। री वो आंती होगी, मन्ने ऐसा लागे है, क्योंकि वा घणी देर एकली बैठगी ना, तू सोच ले। बेरा ना के गुटर गु, गुटर गु लाग रही है, भीतरे बड़ी ना सै। बाहर लिकड़े ही कोनी। लो। कोई आए बाहर घूमण जा रहे थे? हाय बेटी, बूढ़ी बडेरिया में दो घड़ी बैठ जा, हाँ। कोई सत्संग कानी चली जा, तन्ने बेरा ए सै, इब तो मन्ने के करना सै, घर संभालण आली मेरे बहू आएगी, हैं? और दादी, इब तो सत्संग करण का टाइम आ गया, अपना सत्संग में जाया करो, दोनों टाइम राम का नाम लिया करो। ठीक बात सै। बेटी, एक बात बता। हाँ दादी, बता। पढ़ी लिखी भी सै के? हाँ दादी, पढ़ रही हूँ। अच्छा। और कितनी पढ़ी बेटी? दादी, बीए कर ली मन्ने तो, और इब आगे भी पढ़ूंगी, मेरी माँ ने तो कह दी। अच्छा। हाँ। बीए कर ली? और। अच्छा, के बात हो? किमे वो कागज कुगज भरया करे, के कह्या करे, फार्म फूर्म के होया करे, वो भी भर राखे? हाँ, फार्म भी भर राखे हैं दादी। अच्छा, तन्ने किसने दे दी सलाह? वो तो मेरी माँ ने कही थी, एक फार्म भर लिए। अच्छा। पढ़ तो रहे हाँ दोनों बाहणां हम। वा भी पढ़ रही सै? हाँ दादी। अच्छा, वा कितनी पढ़ रही सै? वा भी इतनी पढ़ रही दादी। चलो बेबे, अच्छी बात सै, ठीक सै, पढ़ी लिखी सै तो फिर न्यू सै, अपने डांगर ढोरां का भी काम आ सके तुमने। दादी, घर का सारा काम आओ, चाहे किम्मे काम करवा लियो, ठीक है, चाहे भैंसा का दूध कढ़वा लियो, चाहे सानी भिवा लियो, चाहे डांगरां का गोबर गेरना, सारा काम आवे है। ठीक है? चलो बेबे, मन्ने तो यो ही चाहिए, बिटोड़े बैटोड़े थेणे आणे चाहिए रे। न्यू सै गोसे पाथ ले, हैं? दादी, बिटोड़ा थेणा तो मन्ने आवै कोनी, ठीक सै, जिस तरह बता दोगे ना, उस तरह सारा काम कर लेंगे हम। चलो बेटी, तेरा जी तो लाग गया होगा ना? हाँ दादी, जी क्यों ना लागे, कितना बढ़िया परिवार रहा, कितनी मौज हो रही है। ठीक सै बेटी, न्यू सै रसोई आला किमे सोण शास्त्र सा बना लियो दोनों बाहण। वो आरजू बनाण लाग रही है, हलवा बनावै है। अच्छा, गरम गरम ल्या दिए मन्ने तो। ठीक सै, पहले चोटका आपने दे देंगे, ठीक है? हाँ, गऊ का निकाल के ना। जा हलवा ल्या। ठीक सै दादी, चाय बना के ल्याऊं के? बाहर जा। ना, हलवा खांगी। अच्छा, हलवा के? ठीक सै, तो इब ल्याई। देख, खप्पर भरनी के पुआड़े रचा। मेरे आगे तो न्यू कह थी, पढ़े ना रही, मन्ने तो पांच पढ़ेड़ी ली सै, फलाणी ली सै, फार्म भरवा दिए, पढ़ा दी, पढ़ी लिखी ली आई। इसने तो घणी पांख कोनी काढ दी सै। अरे इसने न्यू ना बेरा, तेरी सासू के मरगी सै, तेरी पांखां नै कतर देगी। पर भरनी, इसने तो आज मैं बताऊंगी, लपनासी नै। आए। हाँ माँ। तै कितनी झूठ बोल सकै है, न्यू बता दे। के बात होगी? तै पैदा करी थी तेरी माँ ने के खाया था? तो बात के होगी? झूठ के बोल दी मन्ने? तै के कह थी, अक पांच चार एक पढ़ रही है बहू? हाँ, मेरे आगे तो न्यू कही थी कि एक छठी जमात सै और एक करा सातवीं कर रही है। घणी भोली ना बणा, तन्ने नाश कर दिया घर का। जिस चीज नै मैं नाटूं थी ना, तन्ने वो ही काम कर दिया। हैं? तो होया के है जब न्यू तो बताओगी। मन्ने न्यू कही थी ना, अक म्हारे घर में पढ़ी लिखी बहू नहीं आणी चाहिए। तो कोन्या पढ़ रही, कौन सी पढ़ रही है? मेरे आगे तो दोनों नाटे थी। सारी बात बता दी। अर तै के कह थी, अक बता ना दिए, मेरी सासू ना बताइए, सासू ना बताइए। हैं, के के लकोएगी तू? हैं, घर का सत्यानाश करेगी के? मेरे तै सुनीता ने सारी बता दी। अक माँ न्यू बोली, नाट जाइयो, अक पढ़ रहे कोनी हमी। माँ, कोई बात ना, जब पढ़ रही हैं तो अच्छी बात सै। अच्छा देख, दोनों छोरे पढ़े लिखे हैं, नौकरी लाग रहे हैं, दोनों बहू कमावेंगी। अच्छा, क्याहें की दिक्कत ना होवेगी घर में। लुगाइयां की कमाई हमने कोनी चाहिए। तेरे करके, हैं? नकटी घणी हो रही है। हैं, बेशरम है। शर्म कोनी करे? क्यों? झूठ पे झूठ बोलण लाग रही सै, मन्ने तरास है। क्या की झूठ बोल? आज बैठ खाट पे हूँ, तेरा सांस उठ जाएगा। सांस है, मारेगी हमने, मेरी भेंट लेवेगी, नकटी। के हो गया? मेरे तै बता, के बात है? मेरी बात सुन बेटा, जिब या रिश्ता करण खातर जिक्रा चाल्या ना, तो आप दादी बन गई। वो छोरी गैल बात कर ली, वा बहू सवार रवीना छोरी है बरगी सै। हाँ। हाँ, मेरे छोरे के रिश्ते करवा दे, इन्हें मेरे तै नहीं बूझी। क्यों भाई, मैं जीऊंदी मरगी के? सलाह लेणी थी कि नहीं? तो सलाह थोड़ी बहुत तो ली होगी, तेरे तै न्यू तो पूछी होगी, मैं फलाणे घर में रिश्ता करूँ हूँ। वा तो मन्ने इस तै बूझी सै। अच्छा, मन्ने न्यू कही मेरे बेटे नै आ जाण दे, मैं बताऊंगी उसने सारी बात। तू कि पट्टा का बेरा। ढाल ब्याह हो गया, अच्छी दोनों बहू सुथरी सै, और के चाहिए तन्ने? बहू सुथरी सै, न्यू बोली, पांच पढ़ेड़ी सै, घणी कोनी पढ़ रही माँ। और आज वा बहू सुनीता खुद बतागी, न्यू बोली, हम तो बीए कर रहे हैं और फार्म भर दिए, नौकरी लागांगे। तो बढ़िया, हम पढ़ी लिखी सै तो अपने बालकां ने तो बढ़िया लाइन देंगी पढ़ा के। अरे बावला बेटा। तू आए बूढ़ी सोच ले बैठी है गैल की। आजकल जमाना बदल रहा सै। जमाना बदल गया, वही आदमी सै, वही खाल सै, वही लोग सै, वही लुगाई सै। जमाना बदल गया। चाल तो रहने दे, समझा दूं मैं थोड़ी। वो ना गोली लागी, क्यों फंड कर रही है? अरे बंगड़ा की कसर रह रही जा। दुखेगी, नुए बड़बड़ाए जाएगी इतने। खड़ी सी होगी खा खा के अड़े। तो माई देखो डोरी सही भी इसका बहू है री, नु मारा पीटी करनी अच्छी कोन लागत री। बेटा, मूंज अर चाम पीट्या बिना रसाई कोनी आवे, खून पी के गेर राख्या इसने। माँ पीट्या बिना तो कोनी आवे, फिर कोई कारण तो हुंदा होगा पीटण का। तू तो ले है जिद्दे उसने बड़का ही डाल तेतड़ दे है। अरे बेटा, घर में झूठ के चाल्या करे, कदे मैं झूठ कोनी बोलूं तो मन्ने सुहावे भी कोनी। तू उसने झूठ थोड़ा ही बोली, उसने जो बताई है उसने तेरे तै बता दी। या खुद दादी बन के ना देखण गई थी, आगी समझ में? और पढ़ी लिखी ल्याई सै, फार्म भरवा दिए, न्यू बता दे भाई, म्हारे घर ने क्यां की कमी सै, रोटी कोनी मिले के इन्ने? तो तन्ने तो महाराज जी और होना चाहिए। अच्छा, दोनों तीनों हम कमाण लाग रहे हैं, तेरी बहू कमाण लाग रही है, बालक दोनों लाग जाएंगे, और भी सोना पे सुहागा हो जाएगा। भाई, मन्ने लुगाइयां की नौकरी कोनी चाहिए। हे माँ, गए वो जमाने भी, रहने दे, बूढ़ी सोच ने छोड़ दे भी। ठीक सै भाई, पार्टी तू अपना बैठ, तेरी सेवा पाणी करवा दे, तेरी सेवा पाणी नहीं करती हो तो फिर मेरे तै बता, मैं तारूं खाली नहीं की। ठीक सै भाई, तै भी इस लुगाई के चाल चलन पर चाल लिया, या कह सै ना, वही बाणी बोले सै, तन्ने माँ की बात एक अच्छी ना लगदी। ये माँ, वो जमाना कोने रह रहा, और तू तो उसे जमाने की लीक पकड़े बैठी सै। ठीक सै। इब तो तेरा काम यो सै, अपना खाट पर बैठ, आराम तै इन पाउडर चला, अच्छी तेरी सेवा पाणी करवा। अच्छा, न्यू कुकर बैठ जा खाट पे? चौधर तो मेरी ए रहणी सै। माँ, चौधर तो तेरी ही रहेगी, सेवा पाणी तो करा ले। सेवा, सेवा तो मैं आपे करवा लूंगी, ये ना करेंगे के न्यू ए सै। इब तू इसके मारै, उसकी बहू भी देखे, तड़के वह भी इसके कान्या फिर चालण लाग जाएंगी, या तो फिर मरण पीटण में रह जाएगी। अरे इन्ने कर्मां की सै या, मन्ने तो अच्छी भी ना लागे या खड़ी भी। ठीक सै, जा टिकड़े खा ले। तू मेरा ढूंढ पड़वाओगी माँ, और किम्मे ना। पर बात सुन ले भाई, या तो चली जा सै, अर तेरे बाप के टेम में या लाग गई थी, अर वो तेरा बाप मेरी घट्टी मोसी राखदा, हाय नौकरी करेगी बहू, नौकरी करेगी, तड़के चली जा ठा के टंडी रहना, अर न्यूए ये बहू नौकरी लाग जाएंगी, ये चली जाएंगी, ढूंढ में मैं किसके धोरै बैठूंगी, मेरा तो जी ना लागे। तो माँ एक बात बता, जिब या तेरे 50,000 रुपये ल्याके तेरे हाथ में धरे, जिब तेरा काळजा सीळा हो सै ना? मन्ने कोई लोट चाहिए ना, या लागी रहेगी, लागी तो। अर सुन, बहुआं नै सै ना, वो के भर राखे सै, फार्म फुरम, वो कागज कुगज पाड़ के बगा दे, इन्ने कोनी काढूं घर तै बाहर। अरे तो माँ कद कहूँ सूं, ये नौकरी लाग जाएंगे, भरे रहने दे फार्म, फार्म तो देश भरे सै। अरे के बेरा अपने अच्छे कर्म हो, लाग भी जा। अरे लगाणी कोनी। अरे माँ तेरी सेवा मैं कर दूंगा, मैं छोड़ आऊंगा नौकरी। हाँ, सच्ची है रांडिया। अब दोनों माँ बेटा रहा करांगे, जी सा लेंगे घर नै। ठीक सै भाई, खड़्या हो ले आड़े तै, बस तेरी बात अच्छी कोनी लागदी मन्ने। तेरे तो माँ वह बुढ़ापा आले रहने, वो गरडे जमाने की याद रखनी तन्ने। हाँ बस, तेरा तो बस न्यू हो रही है, कदे मेरी लुगाई छोड़ के भाज जाए, कदे ये बहू छोड़ के भाज जाए। अरे चली जाएंगी, रांड जाएंगी तो। माँ तेरे लक्षण दिखण लागे, तू मेरे ढूंढ नै उजड़वाओगी, इन बाळकां का तो बस लेण दे। अरे लिकड़ जाण दे, कटेगा कलेश। ये नौकरी लाग्या बस लिकड़ी रहेंगी मेरे ना की तो। पाछे एकली बैठी उरे माखी मारेगी, कोई नशा ना दिखेगा। मैं माखी मार लूंगी, जा, तू मन्ने ना सिखावै, खड़्या हो ले आड़े तै। तन्ने तेरे लाग लिए उल्टे, तन्ने ही थोबड़ा का। सेवा कोनी करानी। खास गुलाम हो रहा सै, जो वा कह सै, वा ही मानना सै। माँ नै तो समझ दे नहीं किम्मे, पर मैं भी नौकरी तो करण नहीं दूं। या डब्बी भी चूड़ियां की सारी ये टूट गई। न्यू करूं, एक बार तो हिस्से में घाल के धर ल्यूं। दादी। सुणै है के? हाँ। मन्ने बता, मेरा बैग पैक कर दिया के? हाँ, कर रखा पैक। इसे तावले चाल पड़े? लिकड़ना आज, संभाल के आना सारा काम धंधा। कै दिन हो गया ठाली बैठे हैं। ठाली तो बैठे हो, मैं न्यू कहूँ थी, या दादी का किसा स्वभाव है? किसा स्वभाव है? बेरा ना, न्यू ही घर में कलेश सा राखे राखे है। अरे पागल, मेरी दादी वर्गी शांत लुगाई किते कोनी, पूरा गाम में कोनी। दादी वर्गी शांत? और? इब तो थोड़ी देर पहले माँ का मारण लाग रही थी, बताइए, कौन सा तरीका हो गया बहुआं का ऊपर मार थी, मतलब भी कोनी। मेरी दादी तो लाड करया करे मेरी माँ के, कई बार भजन गांदी गांदी उन्हें सिखांदी होगी, ना आया होगा तो वो लाड में मार दिया होगा एक। हाँ, इसे लाड बहुआं पर हाथ कौन सा लाड हो गया? काल नै म्हारे ऊपर हाथ ठा दिए तो हम तो ना पिटां न्यू माँ की ढाल। पिटा? अरे माँ बाप बाळकां के लाड नहीं करेंगे, फिर किसके करेंगे? पागल हो री सै तू तो। मन्ने देखा दादी का दिमाग भी चाल लिया होगा। और मेरे तै छळ छळ के न्यू पूछे थी, कै पढ़ रही हो, फार्म फुरम भर लिया के, के बात दादी तै बता ना राखी। देख, ये बीच में शक, तेरे तै राजी पूछी सै, लाडां में जमा ए, पढ़ रही सै, फार्म फुरम भर दिए के भरवावां। देख। इतनी पागल कोन्या मैं, ठीक है, इतनी तो समझूं हूँ। तरीके और थे दादी के पूछण के, न्यू छळ के नहीं पूछ्या कर आदमी नै। समझ ली, मन्ने बेरा पाट लिया, तेरा चल गया दिमाग, दादी का ना। मेरा कोनी चल रहा, अड़ा मेरा कोई जी लागदा ना, मैं तो न्यू करूँ, अपना नौकरी लाग जाऊँ ना, बाहर रह लूंगी, या थारे गैल ले चलो, आपणे बस की कोनी ये इनके झमेले। अरे पागल, तन्ने तो इस चीज का ज्ञान ए कोनी। सेवा करी तू दादी की और बाबू की और माँ की। मेरी माँ नै तो मौका मिल्या कोनी भाई, शुरू में नौकरी लाग गई थी, पर होण तै पहली सेवा करण का। अरे तन्ने यो सुख मिल रहा, तू तो उठा ले इसने। धर्म का काम सै, पुण्य मिलेगा। दादी के लक्षण तो कोना दिखते सेवा वाले, मन्ने दिखा है। ते सेवा कर, लाडां तै तो बोल रहा थारे तै, प्यार तै बोल रहा है, तो इसमें लक्षण कोनी। ये कौन से लाड हो गए फिर? ये घर में अच्छी बात है भाई, ले एक बहू तो लाग रही है, दो बहू और नौकरी लाग जाएंगी, बेटे कमाण लाग रहे। और इसने सुहाण कोन्या काम कर दी भी। अब सासू का काम क्यों कर दिया? तेरे तै सही कहूँ सूं, सेवा करेगी तो मेवा पा जाएगी। और मेरे पे घणा ना भुका, पहले गला बैठ रहा है, ब्याह के काम कर करके दोनी और बैठ गया। फिर मैं क्या कहूँ, मैं तो काम की बात कहूँ, ये पीछे तो म्हारे गैल लड़ेगी फिर, अपना बस की कोना इसके गैल लड़ाई करण की। ये काम काल नै या भी न्यू कह देगी बाहर मत जाओ, यो मत ओढ़ो, यो मत पहरो, मतलब घणे पुराणे ख्यालां की है। मान लिया, पर न्यू थोड़ी रोक टोक लगा सके। पुराणे ख्यालां की तू सै, मेरी दादी नहीं। और जो आपकी पोता की बहू तो न्यू कह सके, भाई तेरा फार्म भरवा दूं के भर गया? भरवा दूं कोनी कही, भर रख्या है के? या वो मतलब भर रख्या के भरवाना पड़ेगा। दादी तो पुराणे ख्यालां की होगी के? तै तो जमा ए कोनी डटदी। मन्ने तो लागी कोन्या अक दादी तो सुहाण कोन्या, दादी तो चाहवे ही कोन्या नौकरी करे, क्योंकि माँ नौकरी लाग रही, जब दादी का सुहाण कित है, तड़के पहली लड़न लाग जा है। ते तो भाई कोनी चुप हो, इस जीभ ने टेटुए में बाड़ ले और अपना सेवा पानी कर। नौकरी नाकरी मैं घणे कमाऊँ। उस टाइम तो भाई मेरे बाबू पे नौकरी कोन थी, अर मेरी माँ पढ़ रही थी तो लाग गई। अरे इब तो कोन जरूरत इतनी। फिर पिट्या कोन जावै तो। और कौन पिट्टै सै? ये माँ के ऊपर हाथ ठा री थी, काल नै मारै भी मार देगी। ये मेरी दादी तो मार घर नै चली जाऊंगी, इसतै बढ़िया। बताऊं, दादी तो ठावै ना ठावै, मैं जरूर ठा दूंगा। अरे तू डटदी कोन, डट तो जा, सुण भी लिया करे किसे की। अपना प्यार तै रहना है, इस घर में रहना दोनों भाणां नै। अरे यो थमनै संभालना है। फिर संभाल रखण लगी। और क्यूकर राख्या करें? नू रख्या करेगी, तेरे तै कोई प्यार तै बोले तो उससे की तू नू कह दे, नू बोलै सै। फिर मैं बताऊं, मैंने तो पूछी, आराम तै छो में आण की बात कोना। अच्छा। दादी के मतलब विचार मिलते कोना भाई, माँ के दादी के। 24 घंटे एक बार भी नू कोन देखी हमने, अक ले प्यार तै बोली हो माँ तै। प्यार तै बोल्या करदी, थमने सुणै ए कोनी, थमने दिखै ए कोनी ये चीज। हम तो, और आंधे हमने, ना तो किमे दिखदा, ना किमे इस घर में सुणदा। कोई किमे बोले जाओ चाहे। ठीक सै, ये मेरा बैग दे दे, और तू अपना काम सै ना वो कर ले। जब आए कोन डटी। हाँ, तो मेरी बातां पर भी ध्यान रख लियो। आजा, आया कर। के हो गया, के कहती? वो के था, मैं तो रोटी पोऊं थी। अच्छा। और वा पहले तो सुनीता बैठा राखी थी माँ नै, दादी नै आपके धोरै। अच्छा। बेरा कोन्या वा के कह के आई, थोड़ी देर पाछे माँ के मारी दादी नै। यो के फंडा है? माँ के मारी? अरे मारी कोनी होगी, समझांदी होगी माँ नै। अरे किमे कोन्या, दादी मारदी मुरदी किमे कोन्या, दादी समझाया करे, बता दिया करे, या चीज नू करनी है, या चीज। बातां नै ना फेरया करो, ठीक सै? थारी माँ कुटै है थारी दादी पे, और थम बातां चपराए जाओ, थारा खून ना बळता? स्याणी, खून बळै है, पर करूँ के, दादी के आगे किसे की कोन चाले, ना बाबू की चाली कदे, ना माँ की चाली कदे। बाबा था उस टाइम तो दादी दब के रहा करदी। ऐसा कुछ ना होता, ठीक है? बाबा तो दबी थी तो मान्या के दादी घर जोड़ के रखना चाहवे, फिर इसका मतलब यो कोनी कि बहुआं नै मार मार के नै घर जुड़े है। नू कोनी, दादी नै कदे कोन सुहाई माँ। अर माँ नै हमेशा ठाड ठाड भरी जांदी, ले तू नौकरी छोड़ दे, नौकरी घर नै बैठ जा, तू गोबर गेर ले, किल्ला काम कर, खेत में जाया कर, ये काम कह दादी तो बस। देखो, वा बात सै, माँ नै मार सह ली, म्हारे बरगियां पे मार कोनी उठेगी दादी की। फिर कौन मारै तेरै? अर बावली तो पढ़ी लिखी सै। फिर माँ के अनपढ़ है? माँ भी तो टीचिंग लाइन में है, टीचर है। पर माँ नै उस चीज नै सहन करण लाग रही है, तो क्यों टेंशन ले रही इतनी, हैं? चलो ठीक है, तो माँ सहन करे है तो वो उनका मैटर है। तो मैं इतना कहूँ, कल मेरा इंटरव्यू है और मन्ने जाना जरूरी है। हाँ, जाना सै, चली जाइए, फिर के बात होगी? एकली चली जाऊँ? मैं चल पड़ूंगा, के माँ नै भेज दूंगा तेरे के लिए। रहने दो माँ नै तो, मैं और पिटूंगी। मैं चल पड़ूंगा। बात कर लियो थारे घर क्यां तै, कदे थारी दादी फिर बीच में नाक घुसाण लाग जा अपनी, मैं नहीं सुणूंगी। ठीक सै, मैं चला जाऊंगा तेरे के लिए, ठीक सै? हाँ। मान गई? बूझ लियो घर क्यां नै। बूझ लूंगा, तब इन बिन खाम चिंगरी जे नाटेंगे तो मेरे घर के भी हैं। तड़के तड़के लाग जा भोभरा पाड़न भाई। तो क्यों तू माथा सारी हाण उसके गैल ला रख्या है? तन्नै बेरा पाड़ी वा सुधरै ही। 5-4 साल की और इतने साल भुगत ली, और भुगत ले 2 साल। कितना क आदमी कितना क बर्दाश्त करे? प्यार तै मन्नै समझा ली, माँ, प्यार तै मान जा। देख, तेरे उसमें और म्हारे ईब के उसमें फर्क सै। तो समझाण में मन्नै कसर छोड़ दी, मानती तो कोन है, वा के सुधरण की सै। सुधर तो जागी, ठीक सै। अर सुधारणी, मैं तो न्यू सोचूं थी हमने क्यों सुधारणी है, पर ये बहुआं के पाछे लागी है ना, या अच्छी कोना लागती मन्नै, ठीक है। तो वो उन तई जब सारी बात साफ हो ली, भाई पढ़ी लिखी सैं, पढ़ेंगी, नौकरी लागणा चाहवैं, अरे बालक की क्यों जिंदगी खराब करो? उनके घर क्यां नै कितने रुपये ला रखे हैं पढ़ाई पे, तो वो पढ़ाई के काम आई फिर? तो बात कोन्या समझती। तो समझना पड़ेगा उसने, ईब ना समझेगी, थोड़े दिन पाछे समझेगी, यो तो समझे सरेगी। तो मन्नै भी खूब ओहो, आज तो तमने भी जाणा था रे। तुम क्यों ढाल लेट हो रहे हो भाई? लेट क्या, वो 10 बजे की ट्रेन सै ना, उसमें चले जावांगे। सवेरा ही जावां, तू दुखी। बात सुन बेटी। हाँ, माँ। गाडा काम सै। देख, बढ़िया तरियां इंटरव्यू दिए, ठीक सै, सही तरियां कति हौसला करके और आराम तै बैठिए। जितने सवाल पूछे ना, बस उनका जवाब दिए और फालतू, मतलब, अपने धोरे तै देण की कोशिश ना करिए। इंटरव्यू में इसा होया करे बेटी, जब अफसर सामी बैठा है ना, तो अक्के बक्के से गुल हो जा है। और थोड़ा तो आगे पाछे का भी ध्यान रखिए। हाँ, और कॉन्फिडेंस तै, और न्यू देखिए कि कौन बालक किस तरह का व्यवहार कर रहा है, कदे अपने चक्कर में तन्नै काढ दे ना। हाँ, वो चाहवैं भी के लोग अक भाई इसका नंबर कट हो जाए। रिलैक्स माइंड तै जाऊंगी, ठीक है। कोई बर्डन नहीं, किम्मे बात नहीं, जितना पूछे वो उतना जवाब दे दिए तू। अरे माँ, मैं दिल्ली जा। हाँ। किसके जवाब के लाग रही है तू? माँ, दादी, मेरा के, मैं माँ नू समझाण ला रही है इनकी बात है। वो आज माँ इसका इंटरव्यू है ना, हाँ। तो मैं इसने न्यू बताऊं थी भाई, थोड़ा रिलैक्स होकर ना जवाब दिए। हाँ। अर माँ, मैं समझा दूंगा, गेली जाण लाग रहा सूं, सारी बात उठे फिर तो पहले डट जा ना एक बार। के इंटरव्यू, क्या का इंटरव्यू? माँ, माँ, नौकरी का इंटरव्यू आ रहा है, ठीक है, और बड्डी पोस्ट पे लागेगी, नौकरी लागेगी तो। असली खप्पर भरणी सै नाश की जड़ तू। वो ही पंगा कर दिया ना घर में। मन्नै जिब नू कह दी, हमने नौकरी कोनी चाहिए। दादी, मैं इतना शुभ काम पे जाण लाग रही हूँ, क्यां तै नाक घुसेड़ो हो? और ऐसा शुभ काम, शुभ काम घर के हो सै। अच्छा, और सारी इसकी ना मान्या करो। अच्छा, घर के काम कर लूंगी, तनख्वाह दे दोगी महीना आले दिन? के करेगी? इतने ले जाएगी तनख्वाह? के कमी सै? माँ। टुकड़े कोनी मिलते के? तो माँ, एक बात बता ना, शांति कर। या इतनी पढ़ रही है, इसकी पढ़ाई का फिर फायदा के बेचारी का? अरे बस्ता तो चुपे हो जा। माँ, एक बात बता। तू कोना सुधरे माँ, नुए रहना तने। यो है ना, ईब कलजुग इसा चाल रहा है, इसमें दो कमा ल्यो जब थोड़े, तीन कमा ल्यो जब थोड़े। क्यों? खर्चे इतने हैं। क्यों? खर्चे के खागी इसा, हैं? टुकड़े, टुकड़े तो टेम पर मिला ही था तने, हैं? और मार ले, अच्छी दाव मार ले, ना काट दे ले गंडासा। खिंडा दिया इसने। ढूंढ के खिंडा है, ढूंढ तो जुड़ना ही रह सै। अच्छी बात सै, दोनों नौकरी लाग जाए, ये आज या लाग तड़के वा लाग जाए नौकरी। हाँ, सारे लेकर जाओ इस घर तै। दादी, आज तो हाथ लगा दिया, आज के बाद माँ का हाथ ना लगा दियो। क्यों? क्यों के था? अगर हाथ उठ चाल के, हैं? तो नू ना बेरा सारी उल्टी शिक्षा दे घर में। आप बहुत सीधी शिक्षा दे हो, घर में राड़ कर ल्यो, चुगली चाटी कर ल्यो और जूठे डोबरे मांज ल्यो, बस टाइम पे टूक खा ल्यो, कुत्ते कोन्या। घर तै नौकर लियावा रे, अर वो कासण मांज ले रे। नौकरी लाग जाण दो, नौकर भी लगा दूंगी, ठीक सै। जानो सो घर तै लिकड़ जाओ, गिरमाड़ भांडे मांज के जाए। माँ, एक बात बता ना, तेरे पे बासण मंजवाऊं सै के, अक और काम करवाऊं घर का? तू तो अपना बैठ कर जी से गुल लेंदी। ना, दो दो दिन हो जाए, चुगली में ध्यान रहे है। हाँ, कोई इंटरव्यू पिंटरव्यू किम्मे कोनी, किसे ने कित्ते कोन जाना। जाऊंगी। कोन जाना? मैं माँ कोनी जो थारी मान के रह जाऊंगी। सुनो के, हाँ। बस बहुत हो ली इनकी, चलो लिकड़ो उरा तै, चलो। अरे। हाँ दादी। रे पंजा ने काट दूंगी, घर तै बाहर काट दिया तो। माँ। हो, लुगाई है वा। दादी बाप। इनकी ट्रेन लिकड़ जाएगी, जा लेण दे इन्हें। मैं तो लुगाई सूं, तै लोग सै के, हैं? तै के सै? माँ। मेरा नाश करण लाग रही सै। माँ। इन्हें काट दे दाऊं। कर दिया घर का नाश है। नाश तो माँ तू करण लाग रही सै, या नाश करे है। इतनी नाटी थी रे पड़े उड़ी। एक बात बताओ, ये म्हारे पास क्या हो गया? माँ, मार दे ना उल्टा। दूर रह। आपे ना मुंह नीचे पड़ जाएगा। अच्छा। दूर रह, दूर रह। दादी तो खुद बुलाण लाग रही सै सारी। माँ, बात सुन, तू इन बहू ना रोके, इन्ने जाण दे, ये पढ़ण दे इन्ने। ठीक है, कुछ ना है इस ढूंढ में, के है, रोटी पोणी है, डोबरे मांजणे है, झाड़ू काढणी है, पोछा मारना, यो काम हो है के? मेरे सिर की नस पाड़ेगी के? है, कुर्दातन से नस म्हारी पाड़ोगे के? तो माँ, क्यों घर का नाश करवाण लाग रही है तू? फालतू नहीं, कोई नहीं जागा कित्ते भी। दादी, जाण दे ना इन्हें, ट्रेन लेट होण लाग रही है, तमाशे जा, जा, ले जा। दीपक, जा तू तो। चलो। दादी, बावली हो रही के? किमे करवा के मानेगा के? मार के, के करेगी? अरे, गेट उठा दे, मार दे जानता हमने। तुम कित्ते कोनी मरो, ये मारेंगी। डट जा माँ, डट जा। तो बोले है ना, तो बोले है ना, तन्ने। माँ, डट जा। चुप रह, बकवास कर रही। घणे कर लिया रे तब तक तै। माँ, डट जा। मान जा थोड़ी बहुत। तुम्हें समझ में आई सै कि नहीं, डाकणे? दादी जी, भी तो दया कर ले। ए माँ। मारण लाग रही है ऊपर तै। बात सुन, बहुत होली। देख, म्हारे ऊपर तने मार बहुत खा ली। इब हम ना चाहते कि तू म्हारे ऊपर सारी उम्र नू ही पिटे। और रही बात इंटरव्यू की, इतने पढ़े लिखे हाँ, दोबारा किते जाके कर लेवांगे, ठीक सै, लेकिन इस ढूंढ में इब हम कोनी रहवां। कोनी रहवां, बावली बात। हम लेवांगे तलाक, बहुत हो लिया इस घर में रहना। इस बरगी डायण के गैल रह जाके दादी, दादी, दादी करते मुंह सुकण लाग रही ना, बोलण की तमीज कोनी, अनपढ़ गंवार ठूठ। 300 ले ले तलाक, ये बंगा टिंगा थोबड़ा करे सब। के बात करे है? क्यों उजाड़ा है बरसात का? ये बहुत बर्दाश्त होली, क्यों उजाड़न लाग रही है तू? बस के उजड़ेगा? फिर ब्याह लूंगी, के बिगड़े मेरे पोते का? तू इसने ब्याह ले। तोड़ तोड़ लिया। तू न्यू कर, मेरा ना छोड़ दे, तू इसने ब्याह ले। मैं अपने लेकर किते लिकड़ जाऊंगी। चल सुनीता। ठीक सै। रुक जाओ दादी, तेरी मन्ने घणी मेर ली, वा भी तेरी खातर बहुत घणी समझाई, पर तू समझा कोनी। आज भी तू उनका के मेरी माँ पै ठावे, शर्म कर ले। अरे ठीक है, वे जा ना, जाऊँ मैं भी गा, और जाऊँ मेरी माँ भी गी। हाँ, मैं निर्भाग सूं थारे खातर। हाँ, निर्भाग सै। मन्ने गोली दे दियो। गोली दे रखी, चलो। या दादी रे लेके छाती पे। माँ, चल। बावली हो रही है। दादी के ऊपर तो घर छोड़ के जाएगी। भाई जी, तो मेरी बहू करण दे। माँ। मेरी बहू जड़ै रहेंगी ना, मैं उड़ै रहूंगी। और बात सुनो, कित्ते नहीं जाना, तम अपने अपने घरां जाओ, तमने मैं राजी खुशी छोड़ के आऊंगी। और फिर श्याणा, ये दो जोड़े हाथ, मैं भी अपने घरां जाऊं। चल, चल, हम बोला साथ, निकल। आज बात ना, मन्ने तेरा बसाण की खूब कोशिश करी, पर माँ, तेरा क्या होगी? अरे बाह बाह करे सै। बढ़िया हो गया, कटी रांद। तो राजी सै ताऊ खूब है। घर के सारे गए, माँ बच गया के अपने घर? बावली हो ली के? तेरी सारी टेंशन मिट गई। कटी रांद भाई, किमे नौकरी नाकरियां का कोई मतलब ना होंदा, लुगाइयां का, लुगाई हो घर का धंधा करण खातर। तो ठीक सै माँ, हम भी छोड़ दें नौकरी, सारे के सारे छोड़ दें भाई, एक जना पोछा कर लियो, एक जना बाहर झाड़ी कर लियो, मैं रोटी पो लिया करूंगा। तम क्यों कर लोगे? और कौन करेगा इबे? और के नाश करवाओगी इस तै बाद? बाबू, इस घर में दादी रहेगी, ठीक सै? हम भी जावां। चल भाई, उरे आण की टाल कर दे, कदे आवां कोनी के। तू करिए पोछा बारी, सब किमे, पल्ला अर घूंघट तू ही कर लिए, ये चाल ले। राजी है इबे? हैं? और किमे बाकी रह गया? और सुन ले लुगाइयां की, और बैठ ले जाके उनके धोरे। सारी हाण कानां में सुन सुन के चुगली, सुन सुन के चुगली, और सारे घर का नाश कर दिया तन्ने मेरे का। बेटा, तू ठीक कह सै। मेरे या समझ में ना थी, अक लुगाई अपणा पीसे तै जळे सै, अपणे घर में कमावै सै। मन्ने सारी हाण किते जांदी वा ए न्यू कहंदी, हाय, लुगाइयां की कमाई खाओ सो, तन्ने को कमाया न कदे, लुगाइयां की कमाई खाओ। बस दिमाग में वा ए घूमी जांदी बेटा। तो आज माँ किसे के धोरे दो पैसे होंगे ना, वो लोगां ने सुहांदे कोनी। उन्हें नू ना बेरा पैसा आवै किस ढाल सै। मन्ने तो खुद ने मेरे घर का सत्यानाश कर लिया। मेरे नू दिमाग में ना आई, मेरे घर की नींव पक्की हो सै बेटा। वो तो बहुत बड़ी गलती करके बैठ गई। अरे माँ, वह भी तो माँ बाप थे, उनने अपनी छोरियां पर 10-10, 20-20 लाख रुपये ला रखे पढ़ाई पर, किमे सोच समझ के लाए होंगे। बेटा, आ गई मेरी समझ में, मैं ल्याऊंगी मेरी बहुआं ने, अर मैं जरूर मना के ल्याऊंगी, चाहे मन्ने पां पकड़ने पड़ जियो। मैं मेरा घर उजड़न ना दूं, ना मेरे बेटा का, ना मेरे पोत्या का। इब तो अक्कल आई होगी, इब सब किमे उजाड़ के इब आए जाओ, अक्कल के रह गया इब? ना बेटा, कोनी उजड़ा। मेरी बहू इतनी न्याऊ कोनी, मैं खराब थी, मैं न्याऊ थी। मन्ने कदे ना सोची अक मेरे बालक नौकरी करे सैं तो मन्ने गर्व होना चाहिए, मन्ने घमंड होना चाहिए, पर ना, लुगाइयां की सीख ने मेरे कान कच्चे कर दिए थे। बेटा, मैं ल्याऊंगी मेरी बहुआं ने। लिया आ जा तो बढ़िया घर बस जाएगा ना, तन्ने तो उजाड़ ए दिया। हाँ बेटा, सारी कमी मेरी थी, मैं लेके आऊंगी। लिया। बेरा ना कित बड़ रही हैं दोनों की दोनों। एक घूंट चा बनवाई थी, वा ए ना आवे। हेमलता ए। हाँ, आ जा बेबे। के बतलाण लाग रही सै एकली एकली? एकली के बतलाऊं थी, वो बहू थी चाह की कह रखी थी। ये दो कप मंगवा ले फिर। ये दो कप, वो दिखदी तो कोन्या, किते रुक्का ए मारना पड़ेगा। फिर तो तन्ने माड़ी ए गोजी प्याऊंगी। ए सुनीता, ए दो बना दिए कप, तेरी ताई भी आ रही है। बना ले। और सुना दे बेबे। हाँ, एक के सुना दूं। उड़ै गितवाड़ा में जा रही थी। सारे गोसे खिंडा के गे रखे, बेरा ना म्हारे तै रोज गोसे कुण ठावै सै। कुण ठावै सै? ईंधन पर भी बता के चोरी करनी होई है? दो चौथ अपणा गाल में घटा क्यों ना पाथ ले दुनिया। भैंस तो ल्यावै तो जोर आवै, रुपये लागै। मेरे लिए गोसे ठा ले जा सैं, एक दिन लुक के देखणा पड़ेगा। एक बात बताऊं, जोर न्यू ना आंता, जोर न्यू आवै है, को भैंस का करेगा कुण? ठीक है, बात भी साची सै, तो मेरे क्यों ठावै, बेरा ना कुण बेसा रांड सै। मैं तो सूखे सूखे गोस्यां ने कट्ठे करके आऊं, वो ढेरी को पाव ने। ले ले। के बात आई, इसा भूंडा मुंह क्यां तै बनाई? तेरी ताई का मुंह ऐसा है, भूंडा कित बनावे थी। ठीक है बेबे, पर मुंह भूंडा सै, चाय इसी भूंडी कोन पीऊं, देखिए। ये स्वाद है, बता के कमी है? ए बावली, चाह की तो मैं देख के न्यू बता दूं, शकल तै के किसी की स्वाद सै। बेबे, थारे तो बेबे भैंस है, म्हारे तो मोल तोल का दूध आवे, हमने तो टोप्या टोप्या गेरना पड़े है। ठीक है, इतना जी करता हो तो पी ले, और ना जी करता हो तो तू घर तो बना ले आया कर, मेरे धोरै आवे जब। तै मेरे कान चाल ने, दूध में पत्ती गेर के प्या दूंगी। वो तो मन्ने बेरा सै, भैंस तुरत की ब्यारी है तेरे, तू तो लोटा दूध का प्या देगी जब के हर्जा है। हाय, तेरी इस बहू का काम भी पसंद आ, देखे कपाह कै मली लाग रही सै। नासां कै तो मली दुनिया कै लागै, तन्ने पायां कै मली दिखेगी। पायां कै क्यों, कपाह कै यार, उसके हाथ देखे थे तन्ने कुकर हो रहे थे। क्यूकर हो रहे थे? के भूंडी ढाल मैल चढ़्या पड़्या था ना, तै तो घणी सोधिया थी। अर इस बहू का तन्ने कुकर भाव सै। बेरा के है, कह तो काम कर ल्यो, अर जै फिर को करे तो उसमें नुक्स ना काढो। मन्ने तो इब सबर करके बैठ गई, चाहे बेबे तम आग लाओ, चाहे धुम्मा ठाओ, चाहे बेबे तम भूंडी तरियां रहो, चाहे सुगली रहो। बेबे गू गोबर तो को खाया जाने, इतनी तो कह सके सै, अक बेबे बर्तनां सुथरे मांज लिया कर, अर माड़ी नहावे जिब साबण की बट्टी ला लिया कर। सारे काम करे सै। ठीक है, थोड़ा बालक का रंग रूप इसा हो जाया करे बाजे का। इसा ना तड़के उठ के सब तै पहले या ए नहावै हमारे घर में। नू बता, तू इतनी सुथरी सै, तो बहू तो बरण के लिए, और छोरा भतेरा सुथरा सुथरा। छोरा तो सुथरा सै, आजकल तन्नै बेरा कोन्या, बिना नौकरी तै ब्याहे कोन्या जांदे। अर बेबे, कै तो लोग किल्यां नै देखैं सैं, अर कै फिर नौकरी पेशा लाग रह्या उसनै देखैं सैं। आजकल ठाली बैठे बालकां नै कुण ब्याहवै सै? हाँ, बस तन्नै तो न्यू रंडेपा तार दिया छोरे का। रंडेपा तो के तार दिया, बरण बहुआं बरगी बहू सै, कोई काली हो जा, कोई धोली हो जा, बता। खालड़े तो दोए बणाए राम नै, कै काला अर कै, अर वाए बात सै, कृष्ण भगवान भी काले थे, राधा देख ले के गोरी थी। काली की ना कहंदी, फूकली कितनी सै घर की, बर्तन तो कम तै कम सुथरे मांज ले, लतड़्यां में धड़ी मैल पड़्या सै, इतनी तो तू इसनै कह सकै सै। अर तेरी खातर कहूँ सूं, दो लुगाई बात बणावैं सैं, आप तो इसी सोधिया थी, टन फन रह्या करदी, अर यो कूड़ा कड़ै तै ली आई। कम तै कम तेरे कुणबा में रलदी मिलदी तो ल्यावै रे। या बात तो तू ठीक कह सै। के कहैं पड़ोसण, अक भुंडी बहू आ रही है? के कह सै के, न्यू कह सै, अक कदे टेम में हेमलता इसी चाल्या करदी टन फन बण की, अर इब इसी गूली बहू आई सै, इसे बरगी होगी, ना बाहर लिकड़ै अर ना लत्त्यां का मैल ढंग तै लिकड़्या पावै इसका। तो न्यू बता, तेरले दिन भूल गई? ये भूली तो कोन्या, फिर वाए बात सै, तेरी बात भी सही है, कह तो घणी ए ली, पर मानती कोन्या। अर फिर वाए बात सै, चाहे बेशक, चाहे मैं इसनै न्यू कह द्यूं, अक ले मैं धोरै खड़ी सूं अर तू यो काम कर ले, इसनै करणा अपनी मर्जी तै है। फिर भैं भैं करण का भी फायदा के है? जो बालक मानै, उस तै ही तो कहो है भी। बावली बातां में के मन ना धरया, थोड़ी सी मजबूत हो जा, आगी समझ में, या तो समार समार सारा काम करेगी अर तेरे ही बरगी चातर हो जाएगी। तेरी रसोई भळा भळ करया करदी, हैं, आया करदे जिब। अर के करां बेबे? वो सिंक में कीड़े चालण नै हो रहे सैं। बखत जब कह्या करै ना कि बखत इसा हो जब के कर ले, ना तो के काम सै, ले यो झाड़ू, पोछा, रोटी टुक्का, इस समय टूटी रहूं है दोनों की दोनों। करै कोनी वो भी। ठीक सै बेबे, मैं तो देख फिर घणी तो न्यू मना कहती, मखा न्यू कह देंगी कि बहू ना सुहाई। तो एक बार बाहर लिकड़ के चालिए अर गितवाड़्यां कानी आइए, देखिए तन्नै कै लुगाई टोकेंगी, ये तो तन्नै लिकड़ना भी छोड़ दिया। लिकड़ना के, पहले वा गां बांध राखी थी, उसकी दो चौथी पाथी आया करती उड़ै। इब बेबे के मैं काम तो सै कोन्या, अर जाड्डे में साची बताऊं बाला, मेरा तो कती बाहर न जाण जी नहीं करता कती। बेबे। के जाडा लाग? जाडा तो सै ए, ले ठीक सै, अच्छा बड़ी रहा कर गाभ्यां में, मन्नै तो ले के करणा सै, म्हारै तो डांगर सैं, हमनै तो काम करी सरेगा अर लिकड़ी सरेगा, पर माड़ी ही इसनै सुधार ले, किते ले जाण जोगी सै या गेली, हैं? किते लेके जागी तो के कहेंगी? इब मैं पाछै सी दोनुआं के लहंगे ल्याई थी। तो इसनै न्यू भी ना बेरा तेरे पै के जचेगा, न्यू बोली मेरा तो है ना गुलाबी रंग ल्याइए। बस, पट गया बेरा अड़ै ही। ये बावली। मखा ये अपनी शक्ल तो देख ले तू, फिर के करूं? इब जै घणी बोलूंगी तो इसका बाप मन्नै तो भड़कावेगा। मैं तो किम्मे कहण की कोन्या किसे। हाँ, बाप भी तो इसे बरगा सुथरा सै। वाए तो। ठीक सै बेबे, थारी घर की बात सै, आगे तेरी समझ सै। बाकी गीत गाता में ना ले जाया कर इसनै। ना ठीक सै, आगे कोन्या ले बेबे, मन्नै तो सुणी थी, वा बता दी, आगे हेमलता बाण तेरी बहू अर तेरा काम। माता है, इस खाट की पांत कस दे, कितनी ढीली हो रही है, भुंडी लागै, कोई आओ जाओ। पर ये रानी। आणियां जाणियां नै पांत भुंडी कोन लागती, आणियां जाणियां नै तू भुंडी लागै है। मैं क्यां तै भुंडी लागूं माँ, मेरे में के कमी है? कमी? 70 कमी है, मैं तो न्यू ना गिणवांती। माँ छोड़ रै, देखां दूसरे नै देख देख के ठीक रह ले तो। फिर बता तो द्यो, कमी तो मन्नै ही बेरा होणा चाहिए कि मेरे में के कमी है। ना तन्नै ओढ़ण पहरण का बेरा, ना तन्नै खाण पीण का बेरा, हैं? तू वो चाह देण आई, जिब भी तेरे होठां कै सीत लाग रह्या था, हैं? कम तै कम कुरळा तो करया हुआ है तू। क्यों झूठ बोला? झूठ बोलूं मैं? खाई है। तो कित लाग गया था वो? मन्नै मचे पे आई। अर ये के है ये तळै? जूते कोन्या तेरे धोरै? माँ, घर में सारी जाड्डे में न्यू ले जाओगी के हमनै? अक इसनै किम्मे ना देते ओढ़ण पहरण? के मैं तो शक्ल तेरी सै घणी सुथरी, अर के मैं फिर तेरे में अकल सै नहीं। बेसुरी, बेहुदी, 70 बात सुणन नै मिलै है, गाल में भी लिकड़ ना सकती। अक थारी बहू नै तम लखण नहीं सिखा सकती, हड़फड़ हड़फड़ करती चाली जा तू। फिर गली में कोई नू ना कहंदा माँ, अक थारी बहू काम भतेरा करे है? कोई ना कहंदा मन्नै तै, किते ना तू फली फोड़ती। एक खेत में तम जाओ ना, गतोड़ा में तम जाओ ना, हैं? लिपा पोती नै करके बैठ जा है तड़के बिना नहाए, हैं? कोई मतलब कोन्या यो, ये घर बहुआं के तो काम लागते कोन्या। और बाकी करणा तन्नै वो है। माँ, कमी कित है, मन्नै नू तो बता दो, के कमी और के करूँ, नू बता दो। और के करे? तड़के उठ के नहा के नै ला लिया कर ये टिक्के बिंदे, तड़के लीप के पोत के नै खड़ी हो जा तू। तेरै शर्म सै? लुगाई, कोई भी इंसान होया, घर में लक्ष्मी माता जब आवै है, जब उनकी बहू बेटी नहा धो के नै जोत बत्ती करै, हैं? अर तम तड़के लाग जाओ चा के कप ठा ठा के नै बेड्डां पर बैठ बैठ के पीण। बेड पर बैठ के तो ऊँ भी ना खाणा पीणा चाहिए। फिर तम के देखो कि मैं नहा के चा बणाऊँ हूँ, कि बिना नहाए बणाऊँ हूँ? मन्नै देखा है। पर तमनै तो लागता ही कोनी, मेरे हर काम में तमनै कमी काढणी। बाहर का जो कोई सिखा जाए ना, वा बात थारे दिमाग में बैठ जाए। सिखाण नै के मैं बाळक सूं? ठीक सै माँ, मेरी गलती होगी, आगे ध्यान रख लूंगी। गलती होगी नहीं, सुधार ले, ना सुधरवाणी आवै है, ठीक सै ना? ठीक सै। हाँ, ठीक सै, चल। सुधार लेगी या। झाड़ू काढ ल्यूँ? काढ ले, मर ले। अर नहा धो लिए, अर माड़े बळसर के लत्ते पहर लिया कर, मतना लजावै हमनै। माँ, ले अर ताने मार जा, ले अर ताने मार जा। नू तो बता दे, मेरे में या कमी है, काम ना करती के मैं? सारा दिन तो काम करे जाऊं, फिर भी ताने सुणाई जागी। फलाणी नू कहेगी, धिकड़ी नू कहेगी। एक मिनट भी ना जीण देती इस घर में, कती नौकरानी बणा के धर दी। क्या हो गया? क्यों आंसू टपकाण लाग रही है? क्यों दिक्कत हो रही है? हैं? क्या हो गया? दिक्कत मेरै कोनी, दिक्कत थारी माँ कै हो रही है। मेरी माँ कै के दिक्कत होगी? मेरी माँ तो सुन डाल रहा है, आराम तै खावै है, पीवै है, मौज कर रही है, बुढ़ापा में सेवा करवा रही तो बहू है। खुद तो मौज कर रही है, दूसरां नै तो मौज ना करण देती, सुख शांति तै रहणे ना देंदी। माँ नै किसकै गोली मार दी, नू तो बता दे मन्नै। मेरै पाछै पड़ी रह है, नू बता दे, मैं घर में काम ना करदी के? तो किस हिसाब तेरे पाछै लागेगी? तेरे घूंघट लटका है, तेरे पाछै लागेगी माँ? या ही तो बात है, मैं तो इस घर में बस नौकरानी हूँ, काम खातर ल्या राखी हूँ, ना तो इस घर में मेरी अहमियत कोई, ना कोई आपकी जिंदगी में अहमियत मेरी। नू बता दो, मैं आड़ै नौकरानी ल्या रही हूँ के? नौकरानी बरगी है, ठीक है, तेरी जिंदगी सै ना, उन्नै जी ले आराम तै सुन डाल, ना जांदी बाहर को लगाओगी। ये तो दिखै है मेरे थोड़े दिन के हैं, मैं तो मेहमान हूँ आड़ै, काम करूँ इतना ठीक सै, दो रोटी खा ली हूँ, नहीं तो घर तै धक्के मार द्योगी, या ही बात है। फिर क्यों आंसू टपकाण लाग रही? तो आराम तै खा ले टूक, दिक्कत है तेरे किमे, ना चली जा छोड़ के नै। फिर काम करते करते भी तो ना जीण देंदे ना, जो बाहर का किमे काम सिखा जा है, अक थारी बहू नू है, थारी बहू नू है, वा बात मान जाओ, मेरी बात कोनी मानते। साची कहे हैं गांव आले, घर आले, कुणबा आले, टोलियां नै बेरा सै किसी है तू, किसी सुगली है तै। सुगली नै मैं। हाँ। के सुगली हूँ, नू तो बता दो, के सुगला काम करूँ मैं? मेरे पे कोनी माथा मारे था तेरे ते, ठीक है? तन्नै बोल, तेरे ते बोलूं सूं ना, तो भी मेरे कधार सी हो जाए है। जी दुखी पावे मेरा कुछ तो मुंडा। फेर टाल ए कर देते ल्याण की, के जरूरी थी ल्याण की? मन्नै के बेरा था, मेरा बाबू करके आया था ना इसका, मेरे बाबू ने फोड़ दी मेरे, ना तो मैं तो कोनी करूँ ब्याह तेरे के लिए। अगर नुई माटी पलीत करवाणी थी, नुई बेइज्जती करवाणी तो टाल कर देते। तेरी बेइज्जती करवा दी मैंने तो। अम्बर में थेगड़ी लगाण हो रही सै, आंसू टपका देगी ले सीधे। तू एक काम करना है, मैं तो पैंडा छोड़ देना है किमे ले दे के छोड़ दे पैंडा। किते और ब्याह करवा लूं मैं, कम तै कम नू तो हो जाएगा, मेरा पैंडा छूट गया, मेरी मनपसंद आ जाएगी कोई। पर तेरे भी है, हर रहना हो रहे, साला किमे कर लो जी। फिर नू बता दे, मैं कित जाऊं फिर? मन्नै के बेरा, ठेका मन्नै तेरा, कट जा किते। दिमाग खराब करे। मर तो मेरी आगी नै कि मैं कित जाऊं, मन्नै तो जगह कोनी किते जाण नै। थारे घर ना टूक कोनी धरदा खाण नै? चेप दी मेरे। घरक्यां नै तो ब्याह दी, इब जरूरी थोड़ी है, पूरी जिंदगी भर का ठेका थोड़ी ठा रख्या घरक्यां नै। तो मन्नै ठेका ठा लिया तेरा, मैं तो राखूंगा यो ठेका मन्नै है के। 2-4 लाख रुपये दे दूंगा और अपना कर ले किते ब्याह जाके नै, ठीक सै, तेरे बरगा देख के नै। मेरे पे कौन सा कर रहे हो तुम? थोड़ी बहुत भी शर्म ना आंदी के तुमने ये बात बोल दिया ना? मैं सही बोलण रहा हूँ, ठीक सै ना? मेरा बाबू आ जाएगा शाम तई, और बाबू नै कह दूंगा मैं, मैं कोनी रखूं तन्नै। नॉर्मल सी बात है, तन्नै मेरी माँ की सुहाण कोन्या, पड़ोसियां की सुहाण कोनी तेरै? पड़ोसियां ताड़ दूं, मेरी माँ ताड़ दूं मैं। माँ तै मैं के कहूँ हूँ? माँ तै मन्नै किमे कही, मैं उल्टी बोलूँ हूँ, काम का जवाब दूँ हूँ, काम ना करती घर में। ना, उल्टा मैं बोलूँ सूं, तन्नै बताई मेरे आगे। आंसू बहाण लाग रही थी। फिर बात भी ना बता सकती, बातें तो बताई हैं, अक माँ ये मन्नै कोनी सुणनी देवी तेरी बात है। आज तू घर आई कोनी मानी मन्नै। के हो गया बेबे? किमे उदास सी लागी? ना रवीना, इसी कोई बात कोनी। ना बता मन्नै, के हो गया? हैं? बस के बताऊं, तन्नै बेरा है सारी बातां का। आज तो तेरे देवर भी नू बोल्या, इस घर तै लिकड़ जा। नू बता दे, इस घर में ब्याही ना आ रही के? इस घर में मेरी कोई कदर कोन्या। आगा आगा सारे दिन तो काम करूं और माँ नै थोड़ी सी बात पे ही सुणा दे है। तन्ने पहरण ओढ़ण का ना बेरा, तन्ने खाण का भी ना बेरा। जो कोई बाहर का बका जा, उन्हीं की बात में आ जा है। मैं भी तो इंसान हूँ, मेरे के बात लागती कोना। बेबे, रो ना, मैं समझूं तेरी फीलिंग ने, पर इब नू बता, मैं भी के करूं? मैं किमे कहूंगी तो उल्टे मन्ने सुनाण लाग जाओगे। ना रवीना, मेरी वजह तै तन्ने और सुणना पड़ेगा, तू किमे ना कहिए, जो किमे कहवै ना, कहण दे ना, मेरा कोई फर्क ना पड़ता। वो भी मैं पत्थर की बन गई सुण सुण के इनकी बात। फिर तू नू कब तक सुनेगी? तू नू बता, मेरे तो चारा भी के है, मैं के करूँ? मैं किमे ना कर सकती, इनकी बात सुण सकूँ बस। अगर ये पिटेंगे तो मैं पिटण ने भी तैयार हूँ। पागल हो गई? नू पिट्या जाए के बिना गलती? इसते बढ़िया नहीं तो थप्पड़ मार लेना तो ठीक है, रोज रोज के तान्यां ते ठीक है। या बाहर की फूक हुआ इसी करया करे। ती बात आई, आई थी, मन्ने चाह बना के दे दी, उसने चाह ना पी, उसके जाते ही मेरे ते सुनाण लागी। बता मेरी के गलती, आच्छी भली मन्ने चाय तो बनाई थी। काम ना करना हो तो आदमी तो बता दिया करे, यो काम नू ना करया, पर ना, ताने मारेगी। आप है ना, रो ना, और इब तेरे जेठ आओगा ना, मैं उससे बात करूंगी, जे अगर कोई सोल्यूशन निकल सकता है इस चीज का। ना रवीना, मेरे बारे में कुछ ना कहिए, ठीक है? नहीं तो और सुननी पड़ेगी। ठीक सै, जो कहवै ना कहण दे। मेरे ते ना नू आप रोती कोन देखी जाती, और मैं बात करूंगी। अगर कर्मां में रोना ही लिख रहा ना, तो कोई बात कोनी। तो कै दिन लड़ेगी बावली मेरी वजह तै। मेरी किस्मत इसी है, जो आओ वो ही सुना के चला जा है। के रोला मचा रहा था तू? माँ, के रोला मचाना होता? देख, तन्ने दिक्कत कोनी किसी चीज के बारे में। मन्ने पसंद कोनी आवा, पसंद कोनी आवा तो कोनी आवा। तेरे बारे में उल्टा सीधा सिखाण लाग री मन्ने। ले तेरी माँ नू कहे, तेरी माँ मन्ने टाडै है, तेरी माँ मन्ने मारै सै। माँ, तेरे कितने गोली मारी मेरी माँ ने? माँ काम की बात कह दे है ना, ज्यादा चंगर का बाजा है, ठीक है। वा तेरी ताई आई थी, हाँ। चाह बनवा ली, मुंह का सीत लाग्या पड़्या, हैं? अर उन्हें चाह पकड़ाण चली गई। अरे रोटी खाई है, कुरला दातण तो कर जाओ, मुंह तो पूछ जाओ। उसने न्यू कह दी, "बेबे, इसी सुगले हाथां की मैं तो को चाह पीऊँ ना।" सही कह दो, आ तो बेचारी। हैं? तो कोई मतलब होया या? दो चार बात कह दी, तो थोपड़ा सुजा का हांडै है रोंती अपने कर्मां ने। आंसू टपकाण लाग रही थी बैठी बैठी, उरे बैठक में लाग रही झाझा करण खातिर। आंसू ना टपकांती या, या म्हारे घर में दलदर गेरा है। ठीक है। मैं तो सीधी बात है, मेरा तो इससे पैंडा छुटवा दे, क्यूकरे किमे ले दे के छुट जा ना, तो भी अच्छी बात है। मैं तो धाप लिया मैं इससे, सीधी बात है। पहले तू कहा करता ना, जब मेरे न्यू होया करती, मैं कहा ना, तेरे छोरे में एक खोट सै, यो एक घणा उत्पात मचा रहा है, पर इब इसका जो देखूं ना के लक्षण, मैं तो आप धाप ली भाई, साची बता। धाप ली कोनी माँ, करड़ा काम कर रखा है इसने। अर इसने तो ऐसा धपा रखा है सु, किसे टाइम करना पड़े लियो, कड़ा, कड़ा, कड़ा। इसके अलावा ऐसा दूसरा चीज कोनी पांदी। अरे बाबू ने सिखाने की कही थी। इब उस दिनों की माँ बोली, देख मैं इनका घरां गई थी, इसका बाबू बीमार होया फेर। हाँ। जब ने बोली, "ए ले चौधरण, किम्मे काम कह दिए मेरी बेटी ने, जब ऐसा साफ सफाई तो करेगी।" देखिए वा साफ सफाई, रसोई में जा ना हाथ मारना वा बडली, कीड़े चाल रहे कीड़े। करड़ा काम सै। ठीक है, जड़ै चा घालेगी, उड़ै चा खिंडा देगी, जित रोटी खाएगी, उड़ै कासण छोड़ देगी। अरे ये बहुआं के काम सै, इनके जूठे कासण आके मैं ठाऊंगी। और जब ठाणे मन है तो फिर इन मैं देवी धोखण न ले आई हूँ अड़ै। देवी धोखनी पड़ेगी माँ तन्ने तो। ना धोख ली देवी। मेरी माँ ने तो एक काम कर दे माँ, मैं तो दोबारा फिर कहूँ तन्ने, मेरा तलाक दुआ दे इसते, सीधी माँ मेरा पैंडा छुटवा दे क्यूकरे, किमे हो जा तो। आ बाबू ने समझा दिए, आ जा तो क्यूकरे। करूंगी तेरे बाबू तो बात इस ना, बारे में। बाबू कोन सुने, बाबू ने सुननी कोन्या, बाबू ने बेरा है, साले दुखी होंदे हैं ना, खराब होंगे। कितने ना खराब हों, मैं आप कह दूंगी। और वो तेरा बाबू मेरे तो ऊपर का होकर ना करा किमे भी। अरे माँ, एक बात बता, तेरी खराब माटी में देखी जाके, हैं? तेरे तक मैं उल्टा सीधा बोला, गाल देता है। मेरी तो देखी जा, मेरी गेल्या कौन सा उसने रहना सा, रहना तो तेरी गेल्या, जो तेरी गेल्या वो बना के नहीं रखती, तो इसे बोकड़े ना के मैं फूकूंगी, के करूंगी मैं? हैं, धणिए बीरां की ना बनती तो फिर मैं के करूं? मन्ने आड़ै माणस बधाणे हैं के खाण खाण ताई? देख ले ना माँ, तन्ने जो करना है वो करेगी तैं। हाँ, ठीक सै। तेरे बाबू ने मैं प्यार तै समझाऊंगी। समझा ले, देख ले, आ रहा है बाबू, बाहर बैठा था। बाहर बैठा है? हाँ, देखा था मैं तो। मतलब एक बार जाया हूँ। एक बार जाया, मारा चक्कर, मानना ठीक सै। जाना पड़ेगा इस ब्याह में तो जरूर। अरे कित गई, सुना के? बेरा ना कित पड़ी रहे सै। असल में तो ठाट आ रहे हैं, पड़ी रहे रजाई में सारी हाण। दो दो बहू आ रही सै, काम करण ने आ रही सै वे। क्या ने चिंता करे सै, बूढ़ा किते पड़्या सै, के सै। काम घर में दोए करो सो, के तू करे सै, के थारी बहू करे सै। क्या पड़ी रहे सारी हाण। चा चढ़ा के आई हूँ। क्या मैं बड़ू थी, मन्ने बेरा था तू आ लिया, देख लिया था मन्ने। तो इतनी बार होगी, सवेर ती चाय ना बनी, थारे पर दो दो बहू रही घर ने, तू रही, के करया करो भी सारे दिन? बहू ने तो एक ने तो मट्ठे प्या दिए। बात सुन, चा बनन लाग रही है, मंदी कर के आ रही हूँ। क्या हो गया? दीपक की और उसकी कसूती कहा सुनी हो रही है। क्यों? दीपक न्यू कह है, फेर माँ कती जमा सारी हाण मेरे जान ने कलेश राखे है। तड़के भी न्यू भूखा बाणा चल्या गया मैं, रोटी पो के नहीं दी। अर इब आया हूँ, इब भी न्यू लड़ के नहीं, उसके कमरे में आवाज आवै थी, मैं तो जब बाहर ते भीतर उठ के गई हूँ, हैं? तो इतनी बात बिगड़ ली, तन्ने मेरा मुंह पहले क्यों फूक्या? अरे मैं तो न्यू सोचूं, देखा सुधरी रहेगी, सुधरी रहेगी, छोरे का बस्या रहेगा, बस्या रहेगा। पर या बहू है ना, कती जमा कह्या नहीं करती, या चालै है उल्टा बल। हम न्यू कहांगे ना, बेटी तन्ने इस राही जाणा है, न्यू कहे ना, मैं तो न्यू जाके देखूंगी। तम बताओ सो ना, उस राही तो मन्ने जाणा ए कोनी। इसी लागती तो कोन्या वा, थम तो गैल ना पड़ रहे हो उसका। अच्छा, तन्ने न्यू लागे है के मन्ने भूंडी लागे है? मेरे बेटे की बहू है, मैं बड्डी बाबत ना कहती किमे। हैं? थोड़ी तेरी सेवा पाणी बाद कर देंदी हो, कदी जलन। मेरी तो कोई सी सेवा पाणी ना करती, एक दो टीकड़े दे दे हैं तो के जुलम हो गए? इब तो मैं उनकी सेवा पाणी कर दूं। तो फिर वो लागती तो कोनी बहू इसी। हाँ, लागती, लाग्या ना करें इसी, इसी तले तले सुई गेल्या ना खेत ने खोद्या करें। फिर दीपक के कहे? दीपक तो कुछ ना कहता, दीपक न्यू कहे, फेर माँ चाहे रुपये लाग जाओ कितने, मेरा फैसला करवा दे, मन्ने इस गेल्या रहणा कोनी, इस लुगाई गेल्या। बोले, मेरा जीणा हराम कर राख्या है, ना मैं किते गोली गाली खा के मर जाऊंगा। तो इसने भी कित खंदाऊं बहू ने, बता, के इलाज सै, के करूं मैं? के करेगा? तलाक करवाणा पड़ेगा। तलाक? तलाक क्यां खातर माँ? के बात हो रही बेटा, की ढाल? वो दीपक भी कहे था, तेरी माँ भी कहण लाग रही सै, के कलह मचा राखी घर ने? बाबू, इन्हें ना मेरे में कमी दिखा है, पर इन तै पूछो तो सही, मेरे में के चीज कमी है, किस चीज की कमी है? एक हो तो गिणवा द्यां, इब तेरे में कई कमियां का ढेर लाग्या पड़्या है। मैं के के कमी? एक की तो बताओ तो सही। हाँ, बताओ। के बता द्यां? कमी सै के कोनी तेरे में, नू तो बता दे। सै के तेरे में, अच्छा के है, नू तो नू बता मन्ने। तेरा पहरण का तन्ने लखण ने और खाण का तन्ने लखण ने। किते रिश्तेदारियां में तन्ने ले जा सकते ना, हैं? तन्ने न्यू ना बेरा के या चीज के पहरणी है, या चीज के ओढ़णी है, के खाणा है। के करांगे तेरा टूम काम? तू इतनी बावली तो कोन्या लागती जितनी तुमने बना रखी सै। मैं बताऊं, घणी हमरा लेण की जरूरत कोन्या। सारा दिन तू ना रहता इसके धोरै, हम रहवां हां, हमने बेरा है। ठीक है, तेरी तो बैठक में चाह आ जाए, हर बैठक में रोटी आ जाए, तेरे भामें चाहे मैं बना के भेजूं, चाहे ये बना के भेजे, और चाहे वा बना के भेजे। देखी माँ, जुराब देख, जूती कोनी इस पे, जूते कोनी तेरे पे। न्यू कहे, ये लखण के पहन के। ये बात मैंने कह ली। माँ, रुक जा, घणी सूधी आ रही है जीभ थारे, बात आ रही के? अरे घर ना कौन जूते सैंडल पहर के चला रे, ठीक सै चप्पलां पहर रखी है अपने जुराब। अच्छा। ज्यादा तो बच रही है ना तेरे। अरे, एक बात बताऊं? अरे तो ये छोटी मोटी चीजां पर बूढ़ी करया करे, जिन्ना तम करो हो। बूढ़ी ना हो रही है, ठीक सै, नादान बहू है, नादान बहू ने ढंग तै रहणा चाहिए। बाहर का कोई आ जाए तो मैं के दिखाऊंगी? अरे भाभी तो कोन रही कदे, भाभी तो सुथरी ढाल रही है, आज आई थी, 11 साल हो गया आई नहीं ने। फिर भाई, किसे का रहन सहन का तरीका अलग हो जाया करे। यो तरीका देख ले, यो तरीका माँ, यो तरीका देखिए ना, या नई बहू सै, 1 साल को नहीं आई ने, या 5 साल पुरानी लागे है, इसी हो रही है। करड़ा काम हो रहा है भाई। अब 11 साल हो गया इन्हें, वो नहीं लागे है इसका आगे। तो देवर, इसने सिखा देंगे सारी चीज। हाँ, सिखा दोगे। पड़ जाएगी। सीखण खातर पड़े हैं, मेरा पसंद कोनी बाबू, सीधी बात ना, मतलब आड़े स्कूल खोल रहा ना। तो पहले नाइट जाओ जी, पसंद रही थी जी, तो दिखाई नहीं थी। दिखाई करता था, सीधा रिश्ता करके आ गए। आज थमने दिखा ले। मन्ने तो इसा ढंग लागे, तन्ने भड़कान लाग रही सै, लुगाई बैठी रहे बाहर ने, तू पंचायत करे। अच्छा। उन्हें की सीख सीख के तू लाग रही थी, खे करने। उनकी सीख सीख के मैं इसकी गेला तो कोने लागी कदी। इसते तो मन्ने के मैं ना कही। हैं? तो इसने के तरह चुटके भर लिया आंदे ने? एक बात बताऊं, थोड़ा हाँ नीचा बोल, ठीक सै? अच्छा, साची कह दी तो आंख में आंगली मार दी है। ना, घणा साची, घणा बोला है फिर साची, इतना सच्चा नहीं बोलना चाहिए आदमी ने। मन्ने बेरा तन्ने किसी बहू अच्छी लागे है, जो सिंगर के अर सारी हाण चोचले में रहे, वे अच्छी लागे तन्ने। अर या सिंपल बहू आगी तेरे, तेरे सुहाण कोनी। अरे के सिंपलपणा है? अरे सांझ तक या नहा कोन्या, के सिंपलपणा है? भाई मेरे पसंद कोन्या 1% भी, ठीक सै? अरे मैं तो राखूं कोन्या, एक तलाक सै। भाई, कौन कह नहांदी कोनी? सुबह पहले नहा धो के थारी पूजा पाठ कर, मंदिर में देख्या दीवा चसदा थमने कदे? या चासा सै। लो चासा तो चासी जागी तो, चास देगा पर घर ना जागी। दीवा तो हमारा घर में। मन तो लो तलाक सी बाबू, इससे सीधी बात है। दीवा तो हमारा घर में चास दिया भाई, हाँ। सुथरा चास है। थम दोनों माँ बेटा नाश करोगे। हो रहा बाबू नाश। हो रहा है नाश। और वा तड़के दूसरी लेंगा, वा भी इसी लिकड़े, फिर कित जागा? हाँ। फिर कह दिए तीसरी लिया। पसंद की ल्याऊंगा, ढंग तै ल्याऊंगा, देख के झाल बिछोड़ के ना। पसंद की ल्याओगा तू? पसंद की देख के ल्याणी, कोई भैंस झोटी थोड़ी ल्याणी जो पसंद करके ल्याओगे, खराब लिकड़ आई तो उल्टी दियाओगे। गुड्डा गुड्डी का खेल सै यो रोज। आज लिया दुकान पे, तड़के गेर आया। अरे या तो ठीक आ रही है, राख लो, अच्छा दूसरी आओगी, सारयां ने काढेगी जिब कट जागा। और कोई किसी ने को काढ रहे, किसी ने काढ दियो तो वा काढे। हाँ। अरे ओ छोरा, बाळक सै, बाळक बण के रह ले। घणा दादा बणन की जरूरत ना। तू इन्हें बीच में रोक के तू नाश कराओगी घर का। और या नाश, बाबू, माँ, भेज रे। ताड़ सी सीधी बात है। मैं को ना को। घणा रुक आऊंगी, ये तलाक भी क्यों करवाओगे? ले, क्या तो रुकड़ा घणा रुक आओगी? घणा रुक्या पाछे तेरा मुंह ठीक हो जाएगा, सुथरा हो जाएगा मुंह यो। दीपक, तेरे हाड खूंटा और किमे कोनी। अड़े रहो भाई, किते जाण की जरूरत कोनी। क्यां तै जाण की जरूरत कोनी? तू घणा ससण है के? तेरे रखेगा। हैं, तेरे रखेगा। और आडी बात करे। जिसकै राखणी है, बालक सै मेरे। जिसकै राखणी है वो है, अगला कोनी राख राजी तो तू क्या करेगा इसका? फिर तू क्यों इतनी इसकी मातली सिर पे? जा ले जा इसने भीतर। या भी सही कहानी है, या भी जायज सै। हाँ, या जायज तम सारे कहो हो, हम हां नाजायज। अरे दोनों सो तो बेलखड़ी बात करदा रे दोनों के दोनों। फिर हम लिकड़ जावां इस घर में तै? लिकड़न ने तो हम हो रे हां, हमने काढ दो। हाँ, लिकड़न हो रहा है। देखा नहीं। बोलण बोलण का राज है। बोले, हाथी के दांत खाण के किम्मे, दिखाण के किम्मे। तू मन्ने गाम में बोलण जोगा कोन छोड़े ये काम करवा के। कोन्या, ऊं भी कोन्या बोलण जोगे तो। बस। हाँ, तू ऐसे बोलण जोगी है के? इसलिए सत्यानाश सड़ा जा, जित्ते तो ढूंढा नाश हो है। होवेगा, यो तो हो लिया, हमारे ढकी साला। देख, मेरे कानां में मत ना लिकड़ा, मेरा हो रहा है सिर में दर्द, ठीक है? और मन्ने तो तू बोल मार बाट के डोली में टक्कर, सिर में दर्द हो रहा है, तो मार छाती मार ले हो रही। सुन ले, एक वो सुन ले, पकड़ के सुन लूं। तलाक के कागज बनवा रखे हैं, और इसके साइन भी हो रहे हैं, मेरे दो दो रहे। बस खाली तू हाँ भर, मैं टक देणी पकड़ाऊंगा, भर आया ना, पकड़ा के ना। दोन वाले बाहर का रास्ता दिखा दूंगा तो उल्टी सोच ली तो। बाबू देख लेंगे। हाँ, देख लेंगे। रास्ता दिखानिया। इसने हम राखां कोनी बस। हाँ। एकले साइनां तै तलाक कोनी होया करे, गवाह की भी जरूरत हो है। अरे गवाह भी सैं, सारी चीज है मेरे पे। ठीक है, वो प्रदीप भी सै, जीत भी सै, सारे ऐसा के लिए तैयार खड़े हैं। देख क्या ने? मैं देख लूंगा से तैयारी तोरी। अब ठा तो पार बोलूं ते। चल माँ। थम प्रसाद लोगे दोनों के दोनों और किम्मे ना, थारी देही बधानी पड़ेगी कि। बाबू, करड़ा काम हो रहा है। अरे यो दीपक माँ ने घणा सर पे बैठा यो तेरी माँ ने इतना नाश कर राख्या है। या पीढ़ा सी गुर्डे जानून तनून ना, उसकी ले सर, उसका आगे, उसकी, उसका आगे। छुंड लखागड़ की ढाल सुसाए जा। ये बालक जे किमे उल्टा सीधा सोच के जब तेरा कोनी सारा कुण बने। तो इस बात का ज्ञान थोड़ा है सही ना, जे इस बात का ज्ञान हो तो ये करें कोने नू। जा तू उसने संभाले। और मैं चाहूँ सूं या इन पर केस करके खूंटा सी ना डाल दे एक बार भीतर ले, ले जाके। तो माँ ने एकली बैठ के समझा दे बाबू, हर मैं उस टींगर ने देखूं सूं। या के मानने सै एकली ने के चाहे इसका पंचायत आके समझा ले, जिस इसमें लखण सै ना, इसका तो मेरा बड़ा हाथ ठीक हो जाना चाहिए, इसने एक दिन मूसल तले लिवान जी टिकेगी या। इब के बुढ़ापा मारा बाबू। ना नू इतना सुधरे कोने ने। पहले सुधर जाना, सुधर और तो। बना ली के? अरे चाह तो बना ली, तू भी सीख ले ना कोई ताम माँ तन्ने काढेगी घर तै। मन्ने क्यों काढेगी? एक तो काढ दी और तेरा नंबर और सही। क्यों, मैं क्यों उसकी ढाल सुगली हूँ? पर वा के सुगली सै, तै भी कहण लागी। किम्मे कहो, माँ सही कह, सुगली तो थी ये वा। तेरा तो करड़ा काम हो रहा है, किम धौल खा के जागी कि नहीं मान जागी? सुगली थी, छोटी भाण सै तेरी, वा तो छोटी भाण तो कोनी मानदी ना, सुगली मानना सै। सुगली तो थी है, रोटी खा कर नू पल्ला का हाथ पूछ दिया करती। सुगली तो फिर मेरी माँ भी थी, म्हारे सड़क ते ही पूंछा करती पल्ला तै, वे तो किते न किते गई। छोटा बालका कर बड़ा का घणा ही फर्क होया करे। तो उसने तो हाथ ते पूंछे थे आपके। बड़ी मेरा उसे। मेरे को नहीं, तेरे तो समझाऊं हूँ। उसका ध्यान भी रखना है और वह समझानी भी है, छोटी भाण की जू। ना तू तेरा देख लिए, वह जा ना जा, तू जरूर जा गेड़ ते। ठीक सै, मेरे ऊपर ये छो झाड़ना हो आपने तो। ले भी, ये चाह ने घाल ले, अग्ग नो। छो झाड़ना बन गई भी है, गैस ने बंद कर दे, गैस ने और फूकेंगे। खुद ने चाय बनाई है और मन्ने गैस फूक दी। चालगी लिकड़े, एक पे तो गला छूट्या। हरामजादी ने कती जीना हराम कर राख्या था, सारया ने कती नचा रही थी। हेमलता। हाँ बेबे बाला, आ जा। आ गई बेबे। आए, क्यूकर उदास सी बैठी सै? ऊपर ना पाक रखा, बैठ जाना। ये बेबे दाऊं बैठूंगी, पांच सौ छोटे छोटे खाट सै ऊंची। जठोल हो रहा है। हाय, मन्ने तो न्यू सुनी सै, वा बहू गई तेरे। जाणी ए थी, वा राखण की थी के? तन्ने के बेरा कोन्या? ए, मन्ने तो उसका थोबड़ा देख के उलगत आया करदी, किसी निरभाग बहू सै। शकल की किसी थी, जणु मारनी ढांडी सै। मरणी ढांडी भी देखी जा, न्यू कह्या करै, काम ढंग तै कर ले तै दूध आली की तो लात भी उठ ज्या, हैं? वा तो किसे खाने में भी ना थी। घर में न्यू सोच ले, एक दलद्दर पड़्या था, मेरा तो लिकड़्या सै ना, मन्नै तो सारा घर साफ करया है। ए बेबे, न्यू कह्या करें, ढंग का बाळक आ ज्या ना, मन लागदा, तो घर में जी लागे, अर इस तरह का सत्यानाशी बाळक आ ज्या ना, तो आपां मन हट ज्या सै। कति छका राखे थे, वो कह्या करै ना, नासां तै अड़ा दिए, इसे कर राखे थे। और तो और, इनका बाप उछल उछल के पड़ै, अक कोन्या लेण द्यूं तलाक, रांड तन्नै न्यू कर दिया, रांड तन्नै न्यू कर दिया। मैं बोली, अक भाई इसनै लिकड़ लेण दे, फिर तेरी रांड मंडी तो मैं देख ल्यूंगी। अच्छा खदेड़ है रे। हाँ। तै के उसकी दाब मान्नै सै। और फिर रही बात, रहणा तो लुगाइयां लुगाइयां के धोरै पड़ै सै। वाह, हैं? तो उसने के बेरा? मन्नै या तो बात कही। हाँ। मखा तू तो तड़के लिकड़ जा सै, तन्नै तो बैठक में चा मिल जा, बैठक में टूक मिल जा, सारा दिन तो मन्नै इसी तिसी कराणी पड़ै है धोरै। मेरा देखै ना क्यूकरला भीतरला बळता होगा। और फिर कोई बाहर भीतर की आ जा तो नहाणा ना, कोई धोणा ना। उस दिन तू तो चली गई, हाँ। पाछै रामनिवास की बहू आगी। अच्छा। उसने के सुणा के गई है? तेरी कही तो मेरै इतनी ना लागी थी। बेबे, मैं तो कत्ती शर्म तै गड़ गई जमा। इतना भूंडा तो सूट पहर रही पाछै, हैं, बेरा ना बाथरूम में जाके नहा के आवै है कि लत्ते बदल के आवै थी। बेबे, मन्नै तो इसा लागै सै, तू भी एक आधा सूट कोसी मांदी होगी ना उसका, ना तो सुथरे सुथरे पहरावै। सूट? हाँ। छह सूट कट्ठे सिमाए मन्नै। अच्छा। छह सूट। अर या जब सिमाए, जब या पीहर जा रही थी, मखा ले रै, पीहर तै इसा ए ल्यावै सै बासी कुसी। हैं, मखा तू आड़ै इतना आवै ना, इतना पाँच छह सूट सिमा दे, कम तै कम आड़ै रोज बदल बदल के पहरेगी, लुगाई न्यू तो कहेंगी अपने पीहर तै ल्याई थी, मैं तो इतनी मरूं। हैं? और पाछै के बोली, और अपने तो इसे सुथरे सुथरे पहरै सै, मेरे तो कबीसरां बरगे सिमा दिए। वा तो पदरोले पहरी पाया करदी, बेरा ना बैरण नै के चाह था। चाह के इसी तिसी करावैगा, ना तो अपने गाथण नै धोवै, ना उसका प्रेस करै, इब सासू करेगी। हाँ, या बात भी सच है। इब तू यो सूट देख ले, यो छोरे का ब्याह में सिमाया था, 3 साल हो गए, हैं? और इसके साथ का सूट सिमाया था उसका, उसका तो न्यू भी ना बेरा कुण से तकिए की कुण सी खोली में जा रहा है। तो लखण हो जी बने, हाँ। हैं? लत्तां नै तो समार के राखै, तो घणे दिन चाल ज्या। बावली बस बूझै मतना, साची बताऊं, इसा हो रहा सै जणू घर में तै बेगार लिकड़्या। कती न्याल होगी। न्याल होगी। वा सै बहू, इसी जेंटल रहवैगी, मैन बण के नै, न्यू नहा धो के कत्ती जमा न्यू लागै, हाँ भाई, या म्हारी बहू सै। अर उसनै तो न्यू सै, किते लेके लिकड़ै तो भी सुथरी लागै, दो लुगाई देखै, ये फलाणा की बहू सै, बड़ी बरण की सै। देख ले, सारा काम करके नै, अर लत्ते धो के, रोटी पो के, अर प्रेस करके, अर ये दो घड़ी लोटी है। देख ले, सारा एकली नै निमटा दिया इसनै। या बहू तो तेरै आई थी ना, जिब्बे न्यू लागै थी, कमावणी भी सै अर सुथरी भी सै, अर लखण भी सुथरे सै। आणियां जाणियां के पां दाबणे, न्यू राजी खुशी देख के ना कितनी खुश हो जा, और उसका तो थोथड़ा ए कोनी खुला था। वो कह्या करै ना, अक आदमी काम का प्यारा हो सै, चाम का प्यारा ना होता। ठीक बात है। वा तो बेबे चाम की प्यारी थी ना, वा काम की प्यारी थी, वा तो किसे खाने में भी ना थी। ठीक हो गया भला बखत। और सबसे बड़ी बात तो मेरा है ना, दीपक का है ना बेबे, कति छोरा जमा निताणा हो लिया था। हैं, हाँ, मैं तो अपने छोरे नै देखूं थी, रोऊं थी। आई, उसकी तो कटी पाप की रांद, हैं? और जब तू कंदी हो, तो तेरे दीपक का रिश्ता ल्यामां करवा द्यूं। आई, नेकी अर पूछ पूछ, या बात कोई पूछण की है? तेरे बरगी करवा सकै है माड़ा बलसर का रिश्ता, और कोई दिक्कत कोन्या। तन्नै बेरा है सब क्यां की मौज सै, बस छोरी इसी चाहिए, कति न्यू भूख बाज जा। तू चिंता ना करे, कति तो सूधी और लांबी लांबी इसी सुथरी छोरी सै, बस एक बात दाब के राखणी पड़ेगी। के? अक न्यू ना कहिए, अक छोरा दूजबर सै। आई, दूजबर का तो हम ना कहवांगे तो और किते तो बेरा पट जाएगा। न्यू कहा करें, एक बार फेर हम फिरी और अपनी होई, पाछे बेरा पाटी जाओ, हैं? और तम थारा मुंह तै ना कहियो, दुनिया तो थूक बेलावण की सै। ना, या बात तो लुको लेंगे जो म्हारा तो कोई भी ना बोलै इस बारे में। तेरे कुणबा नै समझा लिए, हैं? और तेरा यो रोग मैं कटवा दूंगी। और बता, तन्नै के चाहिए, क्या ना खाई? ठीक सै, तू यो ही काम करवा, और तकाजे तै करवाइए। तू चिंता ना करे, आज ए जाके जिक्र कर दूंगी। ठीक। और वा छोरी सै ना जिनकै, वा मेरै सारी ढाल आगे न पाछे का न सब क्यां की मन्नै जानकारी सै। बढ़िया सनद का बालक दिवाऊंगी तन्नै। ना, बढ़िया है। न्यू कहा करै, घीर लुगाई सनद की बढ़िया लाग्या करै। हाँ। ठीक सै। ठीक सै, मैं तो चालूं सूं। अरे पट्टन में खून पी के मैं बेरा ना कद खोलैगा ये हमें। खुलवाया हुआ है आज डॉक्टर कै? बेरा नी, बता था 10-12 दिन की। जाडे उतरे जाएंगे। और मैं न्यू कहण आई थी। के? अक एक बार मैं जाके आऊँ हूँ आज। किधर, रामबाग कने? रामबाग कने कोनी जाती। तो? एक बार इसनै दीपक नै छोरी दिखा के ल्याऊँ। छोरी? हाँ। तन्ने मेरी पहले कदे मानी ना, अर इब माने ना, घर का नाश करणा था, वो दिया तन्ने करे। मेरी ओड़ ते इब चाहे छळ्या में जा, अर चाहे बहू देखण जा, अर चाहे किम्मे करया। मैं नसीहत मांगण ना आई, सिर्फ बताण आई हूँ। इब ते घर में चाल ली तेरी, अर इब चालेगा घर मेरे हिसाब ते। तन्ने मेरी तो चालण ना दी। चालण ना दी। चालण दी तन्ने मेरी? हमेशा इस बंदे ने टांग अड़ाई, हाँ, हमेशा। कदे मन्ने अच्छा काम करया जब, भूंडा करया जब, कदे न्यू नहीं अक ले आज तो साथ खड़्या हो। हमेशा अच्छा ये करया बात। कौन सा सै? खड़्या तो जिद हो ना, जिद किम्मे अच्छा करया हो। कोना करया ना। के अच्छा कर दिया तन्ने? ठीक सै। यो अच्छा कर दिया, वा बेचारी ताड़ दी घर ते। अच्छा कर दिया तन्ने यो? मन्ने अच्छी ना लागी वा। छोरे ने अच्छी ना लागी वा। अरे जिसने डांटणी थी, उसने अच्छी ना लागी, तो म्हारे अच्छे लागे। अच्छी तो मन्ने भी ना लागती, चल जा तू भी। हाँ, चल जांगी। तू चल जा ना फिर। तू भी लिख दे वो कागज पे, अक तलाक, तलाक, तलाक। देख, नहीं जाके दिखाऊं तो। अरे कोई तो आ जा तो बता दिए मन्ने तू। गुट्ठा टेक के अगर मैं सात पंजा टेक दूंगा। अच्छा, जा ना। बावली बूच बात करण लाग रहा। ढूंढ न उजाड़न पर लाग रही है जिद की। बिंडा सिटी का धंधा कोनी चला। मंडी रहे सै सारी हाण। इसका तो बस कोई ना कोई फंसा चाहिए। आरजू, रसोई में काम खिंड रहा बेबे, और सारा कर लिए, और मेरे है ना ब्याह की घणी थकावट सी चढ़ रही है। ब्याह तो मेरा होया था, थारे क्यां की थकावट चढ़ गई? तो काम तो करया है, तो थकावट तो तो फिर काम करया तो मोल ल्योगी। थारा देवर जेठ जो भी है, उसका ब्याह था, मेरी गलती है काम करया था तो? तो मैं गलती की थोड़ी ना कह रही हूँ, काम ही तो करण की कह रही हूँ। और मैं तेरी जिठानी हूँ, कह सकूँ मैं तने। फिर जिठानी हो तो मोल ल्योगी मने, अक मेरे सिर पे चढ़ के ताता थैया करोगी? तो घर का काम तो करेगी। ना करो, जाके अपना काम कर ल्यो। मैं अड़े काम करण ना आ रही, ना किसी की दबेल में बसूं, काम कर ल्यो। तो घर का काम तो करेगी। घर का काम करने थम रही, बस मन्ने के चाहिए, चलती फिरती एक नौकरानी ठहरी मेरे तो। अच्छा, मैं नौकरानी? काम करोगी तो नौकरानी हो, ठीक सै। और मेरी नजर में तो जो काम करे वा नौकरानी हो है, क्योंकि बहू तो आराम तै रहा करे। जे रिश्ता देखण जावां, जिद अगले घर के अच्छी कह के आया करे, अब भाई थारी बेटी म्हारी बेटी रानी बना के रखांगे, तो रहो रानी बन के, तू रह नौकरानी बन के, मेरे क्या आट है? ठीक है बेबे, काम तो मैं कर लूंगी, तू रह रानी बन के। हाँ, तो कर ले फिर, मन्ने क्यों लेक्चर दे बिना बात कर, मैं क्यों सुनूं तेरी? जा, थकान हो रही है इसके, गोली खा ले जहर की, घणी थकान हो रही तो। खराब माटी का है। बढ़िया ही जिठानी बनाने वाली, इस बरगी जिठानी है ना, जूतियां में राखूं हूँ, धो के झड़काऊं भी कोना, अबे लिखो। पैर हटा ले थोड़े हे, के बात होगी? और बड़ा घर में उरे बैठने जगह मिली है। तो स्याणी, बटेऊ तेरा सूं, पूरे घर का थोड़ी सूं। बावली और किसी सी बात बोल रहे थे। हैं? और सुना, क्यों गया? नाराज सी लागे क्यों? गीत सुनाऊं? की दिक्कत और है? सुना। तन्नू क्यों बोला फिर? मुंह तो बोलूं हूँ। आराम तै बोल्या कर, ठीक सै ना? ये बटेऊ तै ना, तमीज तै बोलना चाहिए हमेशा आदमी ने। तमीज तो सिखा रखी थारे घर के अंदर ते। बटेऊ हो, भगवान थोड़ी हो, जो आरती का थाल ठा के थारा टीका करके आरती गान लाग जाऊं। ओम जय पते पति देवता। तू आदमी। तो बावली भी रही थी। तो रौला है किस गेली? के कहना चाहो हो? मैं तो किमे ना कहना चाहता, किमे दिक्कत हो तो बता दे सीधी। दिक्कत ही दिक्कत सै, या थारी भाभी है, या आड़े ऑर्डर मारे है, काम कर ले, नू कर ले, मेरे पे काम कोन्या होवे, ठीक है? तेरी का यो बात थी सारी, तो सीधी कह दिया मैंने, भाभी कर लेगी काम, के दिक्कत है? तै बस खाली आराम करती तो कोनी, खा खा के भैंस होंदी जा है। कोनी हो भैंस, ठीक सै, काम करेगी तो आपे घट जाएगी। तमने बेरा है, वा पतली हो जाएगी, सारी उम्र होगी ना धंधा कूटदी ने, वा इतनी तो उसका किमे ना घस्या। क्या मैं कूटदी, कई दिन हो गए, ये लागी काम करण खातर, इब तै आगी, तै संभाल लेगी काम ने, तै करवा ली काम आराम तै। मैं तो किम्मे कोन करूँ, टोला भी ना मारूँ, मोर बरगी जो वा पलक फड़फड़ाओ नी, मर को या कैंची घुसाऊंगी उसके। ते की बात, काम ना करे, थोड़ा बहुत तो कर ही लिए, आप अपना कर लिया कर, उनका एक नहीं तो ने आदमी हो, आदमी वाली बात करया करो, काम कर ले, नू कर ले, नू कर ले, नू कर ले, की बात सही है, थारे पे आदमी वाली कोई बात कोनी। आदमी वाला काम तो कर लाया सूं, और क्या करूं? मेरे गैल्या माथा पच्ची करण तै अच्छा जाके उड़े एक कप चा ना चढ़ा सको थे मेरे खातर। तो सीधी कह दे, चा बना ले दे ने। जा, जा, न्यारी कर रही है, बोले। जाओ, और यो रही। ले आओ। ले दूंगा तो फिर क्या हो गया? अरे चुपचाप ले जाके ले आओ, नड़े सांस मार के तो। बेरा ना कड़े गए सारे, मना तो बिठाऊंगी। देखिए, या भी तो बहू सै, देखण में भी सुथरी, भूख बाज जा, हैं? और साची बताऊं, मेरे तो इब जी में जी आया सै, तन्ने देख के ना। और ठीक सै ना बेटी, जी लाग रहा है? जी लागण ने के हो रहा माँ, मैं के कोई तिहाड़ जेल में थोड़ी आई हूँ, जी तो लाग रहा है। अच्छा, ले बेटी, फिर न्यू करते हैं, एक काम कर, एक बार तो वो स्लेब पर कासण धरे है ना, उन ऊपर जचा दे, देख मेरा तो हाथ कोन जा उड़े ताईं। अच्छा। और एक कप चाय बना ले, बढ़िया ही गाढ़ी गाढ़ी बना लिए, दूध में पत्ती गेर लिए, थोड़ी अपनी बना लिए, थोड़ी मेरी बना लिए। बात तो तू सही कह माँ। फिर एक काम कर ले ना, जे तन्ने न्यू कह दी कि मैं चांद सा मुखड़ा की बहू हूँ, और फिर मन्ने देख के तो तेरी भूख भाज जा, कि मन्ने देख के तो भूख भाज जाएगी, चाह के गिटी जाएगी तेरे पे। और चांद सा मुखड़ा की बहू काम थोड़ी करेगी, दाग ना लाग जाएंगे। तो एक काम कर माँ, हाथ ना पहुंचे तो नीचे जचा आ कासण, नीचे भी टोकरा धरया रसोई में, और तू चाह बना ले। देख मेरे पैर घणे दुख। न्यू है ना, आज वा जिठानी जी है ना मेरी, उस गेल्या भी मेरी दो चार बात हो गई। क्यों? वा भी तेरी ढाल पहले मन्ने मेरी बड़ाई करके ना फिर काम करवावै थी। माँ, इब इसी चापलूसां ते तो मैं घणे दिन की वाकिफ हो रही हूँ। या के बात हुई बेटी? बात क्यों होती माँ? अपने तो बड्डे ती काम ना बताया करे। सासू तो होए न्यू है, अगली भाई अपने बालकां धोरे से सासू काम। क्या में माँ, तू तो न्यू कहे, मैं तो तेरी माँ हूँ, बेटी बना के रखूंगी। इब जे तू मन्ने बेटी बना लेगी तो बेटी आप काम थोड़ी करवाया कर माँ, बेटियां ने तो बिठा के खुआया करे। बेटी तो थोड़ा बहुत, बेटी तो मन की हो है माँ की, तो माँ के मन की होगी तो बेटी थोड़ा बहुत काम भी कर देगी, उसमें तो के जोर पड़े है? दुख माँ करना जिद काम करया कर, अपने बस की कोना काम करणा माँ किमे भी। ठीक सै, जे काम भी करवाणा था तो कोई भूंडी सुंडी लिया बाहर। तो फिर न्यू थोड़ी ना होया करे, बहू है, बहू के तो बेबे फर्ज सवा बड्डी रही, उसने कै साल हो गए, वो भी तो काम करे है। फिर उस पर बनवा ले तो चाह, मेरे सिर पे क्यों चढ़ रही हो? तो तू भी तो बहू है, तू बना देगी तो तेरा क्या हो जाएगा? वो और किमे काम कर लेगी, हैं? ब्याही तो आ रही हूँ, थारे बिक थोड़ी रही हूँ, जो थारे इशारे पे नाचूं। जो कहे उसके खातर चाह बना के दे दूँ, जो कहे उसकी रोटी पो के दे दूँ। अपने पे इतनी गुलामी कोनी हो, गुलाम ना हूँ, आजाद हूँ, ठीक सै। तो बहू के लक्षण होया करे काम करणा घर के, और रसोई का काम तो भागवान ने मिल्या करे। तो भागवान थम बण ल्यो। मैं तो भतेरी, मन्ने तो उम्र गाल दी भागवान बण बण के ने। बस तो ये बहू आ रही है तो बहुआं धोरे काम लूंगी, न्यू थोड़ी ना चलेगा। तो बड़ रवीना धोरे ले लो काम है। अक मैं काम करने की मशीन आ रही ढूंढ में। उन्हें कै साल हो गए, वाए करे थी इब ताई, इब ताई उसका हाथ बटवाण ने था कोए। की बात होगी, काम करे थी तो? काम, काम, काम। हद होगी ढूंढ में तो, जो आवे एक बार तो न्यू बूझ ले, जी लाग रहा है, बोले काम कर ले। क्यों माँ, जरूरी है? जरूरी तो सै बैरण, काम तो जरूरी हो है। और के तन्ने आड़े मोर बनाण ने ल्या रहे हां? क्यों, मैं आड़े नौकर बनाण ने आई हूँ, मोर ना बना सकते तो? अच्छा। हाँ। तेरी माँ ने ये लक्षण सिखाए हैं के तेरे? मेरी माँ ती ना जावे माँ, ठीक सै, जे तेरा बेटा मन्ने लेण जा है तो वो जाके म्हारे उड़े झूठे कासण धोवे के, अक रोटी पो के दे मेरे घरक्यां ने। फिर? क्यों? ब्याह तो उन्ने भी छोरी राखी है, वो के कर दे, टस तै मस कोनी हो खाट पर तै। जितनी बार पाणी पी वो भी खाट पर ले है, ठीक, अंडे की ढाल सेवे उसने। और मैं आड़े थारे नौकरानी बनी हांडे जाऊं, क्यों भाई? क्यों भाई, के लुगाई का तो काम हो, तेरी माँ ने ये लक्षण ना दिए के तेरे? वो है, ये रीत बनायोड़ी है लुगाई का काम करणा, किमे काम कोनी होंदा माँ। ऊं तो भले छोरा और छोरी बरोबर, और ब्याह होंदे छोरी तो नौकरानी, छोरा म्हारा जेंटलमैन। क्यों, के कोनी आंदा थारा छोरा ने? जे करवाणा चाहो तो सारे काम आवे हैं। थारा छोरा तो 72 रुपया लगा रखे मेरे ब्याह में। तेरा कसूर कोनी, तेरी माँ रांड ने लक्षण ये दे रखे हैं। की है? मेरी माँ रांड ती जागी, हैं? जमा ए बोलण की तमीज कोनी के? यू के था? मुंह फोड़ के हाथ में दे दूंगी, जे पाछे मेरी माँ ते चली गई तो। शर्म ना आवे तेरे बरगियां ने, है ना, बस मुंह ना खुलवा मेरा। घणी देर होगी माँ माँ करते करते, ठीक सै ना? ये जूते नहीं है, उड़ांदे बाहर ना लगाऊंगी, तेल गेर के आग लगा दूंगी। बेशरम लुगाई, माँ, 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 माँ। ना मेरी माँ तेरा के बिगाड़ के जा रही है? थारा नौकरानीपणा तो करूं मैं, और गाल सुणे मेरी माँ। क्यों? आज पाछे चली गई ना माँ ती, मेरे तै बुरा कोई नहीं है। गलत पंगे ले लिए लता। बहू कोन्या आई, ये तो और किमे सौदा आ गया। रै वा ठीक थी, रोया भी करती, धमकाया भी करती, काम भी करया करती। या के करूंगी शक्ल का, तोड़गी जावड़े ने। अरे के बात थी, क्या रोला मचा रखा था? बाबू, रोला तो के मचा रखा था, वो थाली बोड़िया, भाभी ने उल्टा सीधा बोले थी, मैं तो उल्टा सीधा बोली ना, चाह बना के लेके आ, तेरा कर काम है, तो दिमाग खराब क्यों कर रखा है, न्यू सवा सै, मैं तेरा आदमी सूं, किमे शर्म लिहाज तो राख है, तेरा ने उल्टा सीधा बोलना बाबू। अच्छा, तेरे पर चाह बनवाओ थी। और है, आजा माँ, बैठ जा। तू की डाला? माँ, के हो गया? मुंह का हाथ ला रही है, के बात है? जबाड़ा पकड़ा है तो। बाबू चिंगर चिंगर बोले थी, मैं तो उल्टा सीधा, मैं तो थप्पड़ मार दी वाले, फिर मैं तो रुक गया, माँ क्या खातर रहने दे। तू मारे दे, हाँ, क्या अट लागे थी? मार के दे बाबू, लुगाई पै ठा दिया, भीत पर, भीत का मार दिया, बात बराबर सै। अच्छा। माँ, के बात होगी? फिर क्या हो गया स्याणी, की ढाल? माँ। गई ढाल बैठी है। के हो गया? के हो था? हैं? भाई, हम दही के भाव में कपास खा गया आपां तो। माँ, के बात, कपास खा गए? के बात, क्यों बात सै, बता ना। मन्नै आज काम की कह दी। हाँ। न्यू बोली, मैं के आड़ै काम करण आ रही हूँ? थारा छोरा के म्हारै जाके काम करै है। तो ठीक कह, गलत के कह है? थारा छोरा म्हारै बैठा बैठा पाणी के ऑर्डर मारै तो भी पाणी खाट पै आके मिलै है, तो मैं थारै काम क्यों करूँ? फिर माँ, बट्टे उस अगले का और ऑर्डर मारूंगा मैं तो। हाँ, तो वा न्यू कह, मैं भी अगले की छोरी हूँ और आड़ै क्यों करूँगी काम? तो कहवै तो ठीक सै वा, गलत थोड़ा है, कह, इब के मिली। बताऊं मैं, सुणे के? कुछ ना कहणी। इब के मिली, अच्छा, माँ, कर सीधा, सीधा मुंह पकड़ा है। मुंह पकड़े है? हाँ। क्यों इतना चिल्लाण पड़ टेटवा भींच राख्या मेरा। मेरी माँ, टेटवा भींचा तन्नै? फिर के बड़ी बात होगी, भींच दिया तो? अच्छा? अच्छा के तो थी? घेटी भींच गी मेरी माँ नै, तू मार देगी? मार भी दूंगी ना तो बोलण जोगे ना हो, क्योंकि मैं सुनीता ना हूँ। आई बात समझ में? जो थारे दोनों अब पिट लूंगी और मार सह लूंगी। माँ काम ही के कर रही है? हाँ, आज सुनीता। और कुकर है? राम राम। मैं लेके आया अभी। तैं लेके आया है? हाँ। अरे इबे तो और सच्चाई का बेरा पटा तब ना, अरे माँ नै। सांग के है? सांग। अरे थारे घर या होणी थी, या तो इसने करी थोड़ी है। ना मैं थारे घर की बहू, ठीक सै, ना कोई मेरा धणी, ना कोई सासू और ना कोई जेठ। मतलब? मैं बस इसकी फ्रेंड हूँ, ठीक है? और जितना कांड थमने इसके गैल रचा है ना, उसका बदला लेण आई थी। और इब जब थारे ओले सोले थपोड़े लागे हैं, सुणन नै बात मिली है, तो इब अकल आगी थारे? माँ। अकल की कौन सी बात है? माँ का एक बार टेटवा जबाड़ा भींचा है, जीभ बाहर आ रही नौ हाथ की, इसके लाग्या करते जिद, या किसे की बेटी कोनी, किसके घर आले कोनी। अरे माँ, नू ना सोचिए, आम लेडीज है, लेडीज पुलिस है या, सिविल ड्रेस म्ह रही है, थारे ये कारनामे देखण। ले चलूं? ले, ले। आवे सै थोड़ी बहुत शर्म है। ना। वो म्हारा के तलाक होया है, क्यों सुनीता? तलाक? साइन कर रहे तेरे तो। अरे तम इब की ढाल सुनीता सुनीता करण लाग गए। दोनों माँ बेटे थारी तो घेट में जीभ ना बड़े थी। लखा के आगै भूत भी नाचै, वा बणगी इनकै। मन्नै तो काम भी कोनी करणा आंदा ना, और सुगली भी हूँ और सुथरी भी कोन्या। तमने तो सुथरी बहू चाहिए थी ना। अच्छा, ये आप सारे रूप सुंदर ही थे, हैं? सुनीता, तू किसी बात कर रहा है? बावली वाली थी। दूर उड़े। के बात, तम तो बड़े पतले पतले बोलण लाग गए, के बात सै? तावली छिक लिए। बाबू, थम भी अड़ जाओगे गैली तो, हम मर जाएंगे तो। और इस ढूंढ में तै बस एक माँ जागी थारी, और एक थम, बस। तीसरा कोई बंदा ना जा। दोनों के दोनों रपट ले रात है। रपट कड़े देवांगे, हम कड़े जावांगे? जेल में। चलो, थमने उड़े दाल ताल खुआऊंगी, सुने सुने हाथ। सनी, माफ कर देना, गलती होगी बार पर। बस, ना माँ, मैं तो सुगली हूँ, मेरा हाथ क्यों लगाण लाग रही है? तन्ने तो संस्कारी सुथरी बहू चाहिए थी ना। दूर हो ले, बास आंदी होगी इसमें तो। मेरी गलती होगी, मैंने सोचू थी, बेरा ना। गलती मैं बताऊंगी, गलती कड़े हो रही। चल, चल आगे नो। सुन तो ले, सुन, सुनीता, सुन तो ले पूरे। सुन। अरे जिसी करोगे उसी ए भरोगे। और वो होया सही तो इन्हें थोड़ा करया थारे गैल्या। और तू भी भेजनी है कि राखनी है? किसका ध्यान रखेगी? या तो अड़े रहेगी, दीपक के गया या ना जा। इस घर में इसका आधा हिस्सा है, ठीक सै? ठाठ तै रहवेगी, हक तै रहवेगी, जै इसतै किमे ऊंच नीच कह दी या तेज आवाज में बात करी ना, तो गैल्या उड़े चाखी पिसेगी तू भी। मन्ने तो कदे तेज आवाज तै बात करी है। तेरी तो लिकड़ती ही कोनी आवाज, है ना? बता दी मन्ने जो मेरा फर्ज था। अरे या बेचारी शरीफ सै, भोली सै, किमे बोलती कोनी, इस मारी सारी इसके सिर पर हवा थे के। एक बात बताओ, सारा देश आजाद है तो एक बहू नै आजादी क्यों कोनी मिलती? क्यों वा गुलाम बन के रह है? बोल। ठीक सै जी, आप है ना चिंता ना करो, मैं इसका है ना सुथरी ढाल ख्याल रखूंगी। और या मेरी दोराणी कोनी, छोटी भाण बना के रखूं मैं इसने, और आगे भी रखूंगी। और आज बेबे, तेरा बहुत बहुत धन्यवाद। अगर तू ना होंदी ना, तो आज मेरे में इतनी हिम्मत ना थी कि मैं अपना हक ले सकूं। बावली, इसे इसे नारद हर घर में पावे है। कोई एक आधा एक घर इसा पावे है जिसमें सासू अच्छी और धणी बढ़िया मिलता हो, ना तो सब इसे कलेशी मिले। और दूसरे दिन की बात है या तो म्हारे खातर। और यो बेटा तने बहुत बढ़िया करया। अक तू आरजू तै मिल ली ना, इनका कदे भी अक्कल नहीं लागा। छिक लिया था सारा कुणबा। जितना भी कलेश होया है ना म्हारे घर में, सारा वा बाला ताई करवा गई है। वा के माँ धोरै बैठी रह के। वो तो देखो थारी खुद की गलती हो है, ठीक है? अगर थमने नू बेरा कोई बाहर का आदमी गलत शिक्षा दे है, तो उसने आपके घर में मत बिठाओ ने, क्यों बाड़ो हो? और वो बाला चाहवे थी घर पाटे इनका। इसा ने तो देख के गेट बंद कर लेवा आपका। बाबू, आपकी खुद की बहू ने तो कोना जीण देंदी, तो हमने सासू बहुआं की एक क्यों। चलो, ठीक है सुनीता, ठीक है अंकल जी। ठीक है।